से पहले अर्जुन मरेगा या मैं मरूंगा। तो भगवान कहते हैं, आपको नींद आ रही है? अर्जुन कहते हैं, जिनके गुरु समर्थ सिर पे हो तो उनको किस चीज की चिंता है? सज्जनों, निगुरे लोग डरते रहते, गुरुमुख लोग निश्चिंत रहते, वो मरने से नहीं डरते। इसलिए संतों का संग करना, गुरुमुख जरूर होना। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। तो हर महीने की 3 तारीख को आश्रम में सत्संग होता है, जरूर सत्संग में आना चाहिए। 3 तारीख को सत्संग सुनने जाना चाहिए, संतों के दर्शन करने चाहिए। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। मङ्गलम् ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। स्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा, गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। हरि बोल, ताली सभी गाए बड़े भाव से। जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुत्तिया, उन्हां नूं काहदा डर वे लोको। ओहियो लंघदे ने पार वे लोको, जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुत्तिया, जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुत्तिया, ओहियो लंघदे ने पार वे लोको, ओहियो लंघदे ने पार वे लोको। और जो ताली की सेवा करें सब लोग बड़े भाव से। सतगुरु दे द्वारे आके मंगणा ना संगिए, सतगुरु दी प्यारियां तों होना नूं मंगिए। सतगुरु दे द्वारे आके मंगणा ना संगिए, सतगुरु दे प्यारियां तों होना नूं मंगिए। जेड़े बण जांदे सतगुरां दे चाकर, जेड़े बण जांदे सतगुरां दे चाकर, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। दुख आए सुख आए तारिए, हर वेले दाते दा शुक्र गुजारिए। दुख आए सुख आए हंस के गुजारिए, हर वेले दाते दा शुक्र गुजारिए। जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। हरि बोल। इस झूठे जग कोलों पल्ला छुड़ा लिए, सतगुर प्यारियां नूं बाह फड़ा लिए। इस झूठे जग कोलों पल्ला छुड़ा लियो, आले वाले नूं अपनी बाह फड़ा लियो। जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुत्तिया, जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुत्तिया, उन्हां नूं काहदा डर वे लोको, सिर उत्ते, हत्थ गुरां दा जिन्हां दे सिर उत्ते, हत्थ गुरां दा उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको, जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, ओहियो लंघदे ने पार वे लोको, ओहियो लंघदे ने पार वे लोको, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। चल मंदा चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन, ओ मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए, जिथे वसदे ने सांवल शाह, जिथे वसदे ने सांवल शाह, जिथे वसदे ने श्याम प्यारे, जिथे वसदे ने श्याम प्यारे। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। सभी बड़े भाव ताली की सेवा करो। जय हो। जिथे यमुना पई ठाठां मारदी, ओ जिथे यमुना पई ठाठां मारदी, ओ जिथे यमुना पई ठाठां मारदी, जिथे यमुना पई ठाठां मारदी। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ, गवां चुगदियां हरा हरा घाऽ, गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ मना चल, चल, चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। ओ जिथे ना कोई माई ना बापे, ओ जिथे ना कोई माई ना बापे, जिथे ना कोई माई ना बापे, ओ जिथे ना कोई माई ना बापे, ओ जिथे ना कोई भैन भरा, ओ जिथे ना कोई भैन भरा, ओ मना मन नू मस्त बना, ओ मना मन चल, चल वृंदावन चलिए। चल वृंदावन चलिए। जित्थै गोपी ग्वाल पे झूमदे, जित्थै गोपी ग्वाल पे झूमदे, ओ जित्थै गोपी ग्वाल पे झूमदे, ओ जित्थै गोपी ग्वाल पे झूमदे। ओ मेरे मन नूं भी चढ़ेआ चाऽ, ओ मेरे मन नूं चढ़ेआ चाऽ, ओ मना रज रज गोते ला, ओ मना रज रज गोते ला। ओ मना चल, चल, चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जित्थै मस्त मलंग पे झूमदे, ओ जित्थै मस्त मलंग पे झूमदे, ओ जित्थै मस्त मलंग पे झूमदे, ओ जित्थै मस्त मलंग पे झूमदे। ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम, ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम, ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम, ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जय हो। हरि बोल। ओ जित्थै राधा किशन पे झूमदे, जित्थै राधा किशन पे झूमदे, ओ जित्थै राधा किशन पे झूमदे, जित्थै राधा किशन पे झूमदे। तू भी रेशम डोरा पा, ओ तू भी रेशम डोरा पा, ओ अपने मन नूं मस्त बना, ओ अपने मन नूं मस्त बना। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए। ओ जित्थै वसदे ने श्याम प्यारे, ओ जित्थै वसदे ने श्याम प्यारे, ओ जित्थै वसदे ने सतगुरु प्यारे, ओ जित्थै वसदे ने सतगुरु प्यारे। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, वृंदावन चलिए। थुआड़े बंसी आह्ले गी कलंक लग्गी जाना, भगवान गी कलंक लग्गी जाना। लोकें आखना, "बड़ा कृष्ण कृष्ण जपदा हा, बच्चे भुक्खे मरी गे।" जेह्ड़ा भगवान दा भगत होंदा, अकिंचन होंदा। अकिंचन मतलब उसदा माया आह्ले इन्ना ख्याल नहीं होंदा, जिन्ना ख्याल ओह्दा भगवान आह्ले पासै होंदा। पर इस कलयुग दे बिच लोक उसी भगत आखदे जेह्दे कोल मता पैसा होऐ, उसी भगत आखदे जेह्दे कोल बड़ी बड्डी गड्डी होऐ। मंगना बड़ा औखा महाराज जी। आखी ओड़दे न लोक मंगना। मंगना बड़ा औखा महाराज जी, हानी मंगोंदा ऐ, पर मजबूरी बंदे गी मंगने पर मजबूर करी ओड़दी। इस करियै कदें कुसै दे दोश नहीं दिक्खने, अवगुण नहीं दिक्खने। कैली कि होई सकदा ओह् बंदा मजबूर हो। अस फट कुसै दियां कमियां दिक्खन लगी पौने आं, अस फट कुसै दे अवगुण दिक्खन लगी पौने आं। अस खैर ओह्दी मजबूरी सिद्धा नहीं पुछदे कि ओह्दी मजबूरी केह् ही। किन्नी मजबूर स्त्री ऐ जेह्ड़ी अपने पति गी आखा दी ऐ कि जाओ भिक्षा मंगी आओ, नेईं ते कोई पत्नी चांह्दी ऐ कि मेरा पति मंगन जाए? कोई नहीं चांह्दी। सुदामा रोआ दा आखा दा कि सुशीला, तू मिगी मंगन भेजा दी? आखा दी, महाराज जी, केह्ड़ी पत्नी चांह्दी ऐ कि मेरा पति मंगे? पर महाराज जी, मैं बच्चे लेई मंगन भेजा दी आं, बच्चे मरी जाने भुक्खे, बच्चे सारी रात रोंदे न, मैं सुआह मली मली उ'नेंगी रात कड्ढनी ऐ। महाराज जी, जे तुस अज्ज नेईं गे ते खरे बच्चे दी रात कि'यां कड्ढन? अज्ज सुदामा मंगन जान लगा। कुदी खातर? बच्चे दी खातर। गरीबी बड़ी डाढी, गरीबी बंदे गी बेचने वाली, गरीबी बंदे गी मजबूर करी ओड़दी मंगने पर। जेह्ड़ी भागवत कथा ना, इस बड़ा स्वाद ऐ बिच। भागवत कथा च वैराग बड़ा ऐ, भागवत कथा च ज्ञान बड़ा ऐ, और भागवत कथा च भक्ति ऐ। इसी कदें बंदा त्रोइयै सुने ना, इस्सा जन्म च उसी परमात्मा मिली जंदा। मित्र द्वारकाधीश ऐ, मित्र कृष्ण ऐ, लेकिन घर खाने गी इक दाना नहीं ऐ। अस दो दिन भगवान दे मंदर धूप धखाई ओड़ने आं ते भगवान गी ताने मारन लगी पौने आं, भगवान, तेरे धूप धखांदे मिगी साल होई गेआ ते मेरी गरीबी की दूर होई? धन्न ऐ सुदामा महाराज जी, कदें भगवान कन्नै शिकवा नहीं कीता, कदें भगवान कन्नै गिला नहीं कीता। सुदामा अज्ज पैह्ले दिन मंगन जान लगा बच्चे दी खातर। धोती फट्टी दी, एड्डे एड्डे लंगार होए दे। जित्थूं फटदी ऐ, उत्थै गंढ मारी ओड़दा ऐ। सीने गी सूई धागा नेईं ऐ। बच्चे अंदर नंगे भुक्खे रोआ दे न। हत्था बिच सोटी फड़ांदी ऐ पत्नी, सोटी दे स्हारे कन्नै जा दा, शरीर सुक्कियै हड्ड होई गेदा, हड्ड हड्ड लब्भा दा। लेकिन इक हत्था च माला, श्री कृष्ण, श्री कृष्ण जपदा जा दा। पत्नी आखदी, "जाओ महाराज जी।" जिसलै सुदामा जान लगा ना, ते केह् आखदा? जित्थै पूजा करदा ना, सामने भगवान दा फोटो लाए दा होना बंसी आह्ले। आखदा, "बंसी आह्लेआ, अज्ज तू मंगन भेजेआ?" भगवान इन्नी दूर होई गेआ कि अज्ज तू मेरे बच्चे रोंदे निं लब्भा दे। इन्नी दूर होई गेआ कृष्ण, अज्ज तुगी तेरे बच्चे दी आवाज नहीं सुनचा दी। इन्नी दूर होई गेआ बंसी आह्लेआ, अज्ज तुगी सुदामा दी फट्टी दी धोती नजर नहीं आवा दी। अक्खियें च छम छम पानी बगदा, अत्थरू बगदे न। सोटी दा स्हारा लेइयै जा दा ऐ, पैह्ले दरवाजे पर जंदा ऐ, भिक्षाम देहि। ते जिसलै माड़े दिन होंदे ते कुतै भिक्षा बी होंदी। माड़े दिन होंदे ते कोई दुहार बी नहीं दिंदा। पैह्ले दरवाजे पर आखदा, भिक्षाम देहि। कोई दरवाजा नहीं खोलदा। उत्थूं दूए दरवाजे पर चली जंदा। उत्थै आवाज मारदा, भिक्षाम देहि, बच्चे दी खातर। अंदर आवाज औंदी कि तेरा रोज दा करना मंगना, क्या तेरे बंसी आह्ला, बंसी आह्ला गाना ना, तेरा बंसी आह्ला तेरे बच्चे गी रुट्टी नहीं देई सकदा? अंदरा एह् आवाज औंदी कि बंसी आह्ला तेरे बच्चे गी रुट्टी नहीं देई सकदा? तू सारी दिन बंसी आह्ला, बंसी आह्ला करना। सुदामा केह् आखा दा? आखा दा, मिगी जो आखना आखी लैया, पर मेरे भगवान गी कक्ख नहीं आखेआ। मेरे बंसी आह्ले गी कुछ नहीं आखेआ। मिगी तू जो आखना आखी लै। तू भिक्षा पानी ते पा, नहीं पानी ते तेरी मर्जी, पर मेरे भगवान दी निंदेआ नहीं करेआ। मेरे बंसी आह्ले कुछ नहीं आखेआ, क्यों कि बंसी आह्ले दे बगैर मैं नहीं रेही सकदा। इसी लगन आखदे। लगन बड़ी डाढी होंदी। लोक आखी ओड़दे ना, लगन, लगन, लगन जिसी होंदी, ओह् उसी पता होंदा। उप्परा दुनिया गी हसदा नजर आग ते अंदरा ओह् ओह्दा दिल गै नहीं लगदा इस दुनिया च। मन सारी दिन भजन च लग्गे दा हा, ते जिदा भजन च मन लग्गे दा होवे, ओह्दा कम्मां च मन नहीं लगदा। कम्म इक होंदा, चाहे भजन करी लैओ। तीसरे दरवाजे पर जंदा, भिक्षा मंगदा, उत्थूं भी एह् आवाज औंदी ऐ। चौथे दरवाजे पर जंदा, भिक्षा मंगदा, उत्थूं भी एह् आवाज औंदी ऐ, तेरा भगवान तुगी रुट्टी नहीं देई सकदा, तेरा बंसी आह्ला तेरे बच्चे नहीं पाली सकदा। पंज घर सुदामा ने मंगे ने, पंजे घरें भिक्षा नहीं थ्होई। ते पंज घर गै ओह् मंगदा हा। पंजमें घरा कोलू छेमां घर नहीं मंगदा ओह्। जे पंजें घरें भिक्षा थ्होई जानी ते खरा, नहीं थ्होई ते घरा गी जाई। और घर निक्के निक्के बच्चे रोआ दे हे। मां उ'नेंगी दलासे देआ दी, "बच्चू, थुआड़ा पिता मंगन गेदा, जिसलै मंगी औंदा ते में तुसेंगी बनाइयै खलानी आं बच्चू। मेरे कोल कुछ नहीं है, में तुसेंगी केह् खलां?" कैसी पत्नी हो, कैसी धर्म पत्नी हो कि जिदे बच्चे भुक्खे तड़फा दे ने। बाकी सब कुछ बंदा दिक्खी लैंदा, बच्चे दी भुक्ख नहीं दिक्खी सकदा बंदा, बच्चे दी गरीबी नहीं दिक्खी सकदा। बच्चे आखा दे, "मां, भुक्ख लग्गी दी।" सुदामा दी पत्नी आखा दी, "थुआढ़ा पिता मंगन गेदा ऐ, बच्चू कुछ लेइयै आनियां ते में तुसेंगी खलानी।" सुदामा गी अज्ज कोई भिक्षा नहीं पा। चलिए, इक नुक्करा सुदामा बेही गेआ। जिसलै अपने पति गी दिक्खेआ, चुप करियै बेही गेआ, सेही करियै कि मेरे पति गी कुसै ने भिक्षा नहीं पाई। सलावां भी उ'नें घरें च होंदियां जिंदे पल्ले कुछ होंदा। पैसें दा गरूर होई गेदा, माया दा इन्ना नशा होई गेदा कि बंदा कुसै दी परवाह गै नहीं करा दा। भक्ति उसलै लोकें कोल होंदी ही जिसलै लोकें दे घरें इक डंग बनदा हा ते दूए डंग दी हीखी नहीं ही होंदी। उसलै राम अंदरा निकलदा हा। अज्ज राम निकले दे। अज्ज बंदे दे अंदर इन्ना हंकार होई गेदा, इन्ना हंकार होई गेदा कि बंदा कुसै दी परवाह गै नहीं करदा। ते जिसलै बंदा बड्डे निक्के दी कुसै दी परवाह नहीं करे ते ओह्दे कोल भक्ति होनी? मी कोई तेरे कोल घट्ट आं? अज्ज जिसी पुच्छो इ'यै आखदा, "मी कोई ओह्दे कोल घट्ट आं?" इसी हंकार आ। पर भगत ऐसा नहीं होंदा, भगत इ'यां चुप होंदा। ओह्दी चाल गै दुनिया कोलू बक्खरी होंदी। ओह्दे कोल बड़ा कुछ होग ते ओह् तां बी निक्का होग, ते कुछ नहीं होग ते तां बी कुसै गी सनाग नहीं कि मैं दुखी आं। एह् भगत दी नशानी होंदी। बड़ा कुछ होग ते हुस्सपुना नहीं होग, कक्ख नहीं पल्ले होग ते कुसै अग्गें रोग नहीं कि मेरे पल्ले कक्ख नहीं। जिसलै सुदामा दी पत्नी ने दिक्खेआ, थोड़ा इको घटा, आवाज सैट करा। जिस मौके सुदामा दी पत्नी ने दिक्खेआ ना कि मेरा पति खाली आया है, हिम्मत नहीं पवा दी कि मैं पुच्छां, "महाराज जी, केह् लेआंदा?" पता कि खाली है। बच्चे रोआ दे न, अपने पिता आह्ले पासै दिक्खा दे न, अपनी मां आह्ले पासै दिक्खा दे न। हीखी कि साढ़ा पिता गेदा, कुछ लेइयै औग। जिसलै दिक्खेआ पिता ने कक्ख नहीं लेआंदा, बच्चें दी अक्खियें चों छम छम अत्थरू बगा दे। इक पासै बच्चे रोआ दे न, इक पासै सुदामा दी पत्नी रोआ दी ऐ, इक पासै सुदामा दी अक्खियें अज्ज छम छम पानी बगा दा। सुदामा रोआ दा। केह् आखा दा, "भगवान, जे मेरे बच्चे मरी गे, तेरे नां गी कलंक लग्गी जाना, बड़ा स्यापा। लोकें आखना, बड़ा बंसी आह्ला, बंसी आह्ला गांदा हा, बच्चे मरी गे ओह्दे भुक्खे।" पत्नी आंदी ऐ, पुछदी ऐ, "महाराज जी, कुछ लेआंदा?" सुदामा आखा दा, "सुशीला, अज्ज मिगी कोई भिक्षा नहीं पा दा। अज्ज दे बाद च मैं, सुशीला, मंगन नहीं जांग।" क्यों नहीं मंगन जांग? कि लोक मेरे बंसी आह्ले गी ताना मारदे न, लोक मेरे भगवान दी निंदेआ करदे न। अज्ज दे बाद च मैं मंगन नहीं जांग, क्योंकि लोक आखदे, "कुत्थै तेरा बंसी आह्ला, रुट्टी नहीं देई सकदा।" इस करियै मैं मंगन नहीं जाना, क्योंकि मेरे भगवान दी लोक निंदेआ करदे न। ते जित्थै भगवान दी निंदेआ होवे, उत्थै मैं कदें नहीं जांगा। अज्ज दे बाद च मैं मंगन नहीं जांग, पत्नी अपनी आखा दा, क्योंकि लोक मेरे बंसी आह्ले गी गल्लां लांदे न, लोक मेरे द्वारकाधीश दी गल्लां लांदे न। और मेरे कोल भगवान दी निंदेआ नहीं सुनन दी। रुट्टी खाने गी नहीं, कपड़ा लाने गी नहीं, फिर भी आखा दा कि मेरे कोल भगवान दी निंदेआ नहीं सुनन दी। हुन बच्चे न तड़फा दे, रात कि'यां कड्ढनी? नारायण, नारायण। बड़ी मोटी बात है। उस्सै समें भगवान आखा दे, सुदामा दी पत्नी आखा दी, "महाराज जी, जे तुसें नेईं कुसै दे द्वारे जाना मंगन, ते तुस केईं बारी मिगी कथा सनांदे ओ कि द्वारकाधीश मेरा मित्तर ऐ, मेरा यार ऐ। तुस एह् बी सनांदे ओ कि ओह्दी 16,108 रानी ऐ, सुन्ने दी द्वारका ऐ। केईं बारी तुस सनांदे ओ कि मेरा बचपन दा यार ऐ। महाराज जी, जाओ हां, अपने मित्तर गी मिली आओ हां।" सुदामा दी पत्नी सोचा दी, "मेरे कोल होर गरीबी निं दिक्खन होंदी, मेरे कोल होर बच्चें दी भुक्ख निं दिक्खन होंदी। मिगी पता ऐ कि जि'यां में रातां कड्ढा दी आं।" बचारी मना च सोचा दी कि भगवान दे द्वारे जाग, जिसलै भगवान एह्दी फट्टी दी धोती दिक्खग ते साढ़ी गरीबी कटोई जाग, साढ़ा दुख कटोई जाग। लोक दिंदे ते हैन, पर गल्लां मतियां लांदे न, "चलो द्वारकाधीश दी ड्योढ़ी उप्पर जाग, साढ़ी दुख गरीबी कटोई जाग।" उस्सै समें महाराज जी, सुदामा दी पत्नी आखा दी, "महाराज, जाओ हां, अपने मित्तर गी मिली आओ।" सुदामा आखा दा, "सुशीला, में मंगन जां? कृष्ण कोलों में मंगन जां?" सुशीला, मंगने कन्नै मित्राचारी प्रेम खत्म होई जंदा ऐ। "में मंगन नहीं जांगा सुशीला। अगर में मंगन जन्ना ते प्रेम खत्म होई जंदा ऐ। तुस बी कुसै कोलों कुछ मंगगे ओ ते प्रेम घटदा ऐ।" आखन लगी, "महाराज जी, मंगन नहीं जाना, तुस मिली आओ। तुस आखदे ओ ना कि मेरा मन करदा उ'नेंगी मिलने गी, दर्शन करने गी मन करदा कृष्ण भगवान दे, थुआड़ा मित्तर ऐ।" जिसलै कृष्ण दा नां लेआ सुदामा दी पत्नी ने, सुदामा परे मूंह करियै रोआ दा। की रोआ दा? अज्ज सुदामा गी अपने बंसी आह्ले दी याद आ, बड़ी याद आ। पत्नी पुच्छा दी, "महाराज जी, की रोआ दे?" आखला, "इस करियै रोआ दा कि बड़ा मन करदा कृष्ण गी मिलने गी, पर केह् करां, गरीबी अग्गें नहीं होंदी।" गरीबी बंदे गी बिचले बारी। मन ते करा दा मिलने गी, पर जां कि'यां? क्योंकि इन्ने चिरा बाद मिलन जांग ते खाली जांग। कृष्ण कोल खाली जांग। गुरु घर खाली नहीं जाना चाहिदा, भगवान दे घर खाली नहीं जाना चाहिदा, मित्र दे घर खाली नहीं जाना चाहिदा। आखन लगी, "महाराज जी, में कुछ लेई आनी आं, जो मिगी थ्होग, ओह् में तुसें गंढी ब'न्नी देनी।" सुदामा आखदा, "सुशीला, भगवान गी भोग लाना, बच्चे भुक्खे न, घर दाना नहीं।" फिर भी सुदामा आखा दा, "पूजा दा समां होई गेआ, भोग दा समां होई गेआ, भगवान गी भोग लाना ऐ।" कुछ दिक्ख, बचारी रोआ दी कि में कैह्दा भोग लां? उन्नै आखेआ, "कुछ लेआ।" पत्नी दिखदी, इक चौलें दा दाना, इक दाना, कुतै बचे दा इक दाना। सुदामा इक चौलें दा दाना पलाऽ दे पत्तरा पर रखदा डूने च। इक चौले दा दाना अज्ज कृष्ण गी भोग ला दा। इक चौले दा दाना बंसी आह्ले अग्गें रक्खी आखा दा, "प्रभु, अज्ज तेरे सुदामा, तेरे सुदामा कोल प्रभु इ'यै कुछ ऐ।" प्रभु भोग लाई लाई, इक दाने दा। भगवान खाने दे भुक्खे नहीं ऐ, भगवान भाव दे भुक्खे न। जिसलै सुदामा चौले दा इक दाना पलाऽ दे पत्तरा पर रक्खियै कृष्ण गी भोग ला दा हा अपने घर, उसलै द्वारका दे विच कृष्ण रोआ दा हा। भगवान दी अक्खियें च छम छम अत्थरू बगा दे। जब भगत रोता है तो भगवान भी रोते हैं। ये भगवान ने आखे दा, जो मेरे लिए एक आंसू बहाता है उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ, जो मेरे लिए रोता है मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, जन्म जन्म दे पाप ओदे धुचियै अत्थरुएं राहें बाहर आई जंदे। जेड़ा तुस भगवान अग्गे रोगे ओ ना, ओदे कन्नै थुआड़ा हिरदा साफ होना, थुआड़े मन उप्परा मैल धुचनी ऐ। ओह् अत्थरू नहीं होंदे, ओह् मैल होंदी धुचा दी। और जिन्ना धोड़ी तुस भगवान अग्गे रोगे ओ नहीं, थुआड़ी गल्ल नहीं बननी। मैं तुसेंगी सना दा कि संसार लेई जिन्ना मर्जी रोई लैओ, कक्ख नहीं बनना, पर कृष्ण लेई कुछ अत्थरू बचाइयै रखेओ। जेड़े दो अत्थरू भी कृष्ण लेई निकली गे ते ओह् मोती बनी जाने न महाराज। इस संसार लेई बंदा बड़ा रोआ दा, पर बंसी आह्ले लेई बंदे गी बिल्कुल बराग नहीं है। बराग दे बगैरा ज्ञान होंदा गै नहीं। नारायण। हुन सुदामा दी पत्नी मंगन चली पेई ऐ। जेड़ा सुदामा दी गंढी बन्नना हा ना, आखा दी, "महाराज, मी जन्नी आं, तुसें ते कुसा ने भिक्षा नहीं पाई, मी जन्नी आं, कुछ मंगियै लेआनी आं, कुछ बच्चें गी खलांग, कुछ मी थुआड़ी गंढी बन्नी देंग। तुस जाओ, द्वारकाधीश गी मिली जाओ। तुस अपने मित्र कृष्ण गी मिली आओ।" किन्ना कुछ चिर इस गरीबी गी दिखदे रहोगे? किन्ना कुछ चिर मी बच्चें दी भुक्ख दिखदी रहोगे? सुदामा दी पत्नी अज्ज पैह्ले दिन मंगन चली ऐ। सुदामा गी तो कुसा ने भिक्षा नहीं पाई, पर पत्नी जा दी फुट्टी दी साड़ी, एड्डे एड्डे सुराख होए दे साड़ी दे विच। पतिव्रता स्त्री है, अपने पति दे भजन च सहयोग करदी है। पतिव्रता स्त्री कुसी आखदे? जेड़ी पति दी कमाई धर्म कार्य च लाए। पति पैसा कमाए ते पत्नी उस पैसे कन्नै पुन्न करे, उसी पतिव्रता। जेड़ी अपने पति दी कमाई धर्म कार्य च ला दी ऐ, जेड़ी अपने पति दे धर्म कार्य च सहयोग करा दी ऐ, ओह् पतिव्रता स्त्री। इक पाप पत्नी होंदी, इक धर्म पत्नी होंदी। पाप पत्नी ओह् होंदी जेड़ी पति कन्नै हर समें लड़दी रहो, पति गी हर समें दुखी रखे, पति दे धर्म कार्य च विघ्न पाग, उसी पाप पत्नी आखदे। अज्ज सुदामा दी पत्नी मंगन जा दी, फट्टी दी साड़ी लग्गी दी, एड्डे एड्डे सुराख होए दे, निम्मो झान ऐ, अक्खें च अत्थरू न। बच्चे सुदामा कोल छोड़ियै जंदी ऐ मंगन। सैह्मी दी लोकें दे दरवाजे च खड़ोई जंदी, लोकें दे दरवाजे च बेचारी चुप करियै खड़ोई जंदी। इ'यां साड़ी करदी कोई जना, "मेरे बच्चे भुक्खे न, मिगी आटे दी लप्प देई ओड़ो।" जिदे दरवाजे च खड़ोंदी ना, लोक जेह्ड़ी सट्ट होंदी ना, सट्ट, सज्जा कन्नै जेह्ड़े सट्टी दी अग्गे फक्क जेही होंदी, निक्के निक्के टोटे, कणियां, ओह् मुट्ठ भरियै सुदामा दी साड़ी दे विच पांदे न, पत्नी दी साड़ी च। कुतै काले चौल, कुतै पीले चौल, उत्थूं मुट्ठ लैंदी, फिर दूए दरवाजे च खड़ोई जंदी। साड़ी फट्टी दी ही, जिसलै ओह् लप्प चौलें दी साड़ी च पाई, फट्टी दी साड़ी च सारे चौल बगियै धरती पर डिग्गी। साड़ी फट्टी दी ही, चौल ख'ल्ल डिग्गी पे। इक इक चौले दा दाना चुगा दी ऐ धरती पर अपने बच्चे वास्ते। फट्टी दी साड़ी च जिसलै ख'ल्ल चौल पौंदे, इक-इक दाना चुगियै ते कन्नै-कन्नै रोंदी ऐ, कन्नै-कन्नै फट्टी दी साड़ी भगवान दे सामनै इ'यां करदी ऐ, आखदी, "बंसी आह्लेआ, अज्ज तुगी मेरी फट्टी दी साड़ी नजर निं आवा दी? हे द्वारकाधीश, अज्ज तुगी मेरे बच्चे रोंदे नजर निं आवा दे भगवान? हे कृष्ण, अज्ज तुगी मेरे पति दी फट्टी दी धोती नजर निं आवा दी?" कन्नै-कन्नै दाने चुगी-चुगी धोती च पा दी, कन्नै-कन्नै भगवान गी बाजां मारा दी, "प्रभु, मेरे कोल होर गरीबी निं दिक्खन होंदी, प्रभु, मेरे कोल होर दुख निं दिक्खन होंदे, प्रभु, मेरे कोल होर बच्चें दी भुक्ख निं दिक्खन होंदी।" दो-चार मुट्ठां चौल साड़ी च पाए दे, गंढी बन्ने दे, घरै गी रोंदी-रोंदी। मना च सोचदी, जे बच्चें गी खलाई ओड़नी ऐ ते पति दी गंढी केह् बन्ननी? ते जे पति दी गंढी बन्ननी ऐ ते बच्चे अग्गें 3 दिन दे भुक्खे न। उस्सै मौके ओह् जेह्ड़े चौल मंगियै लेआए दे हे, ओह् सुदामा गी गंढी बन्नी दित्ते। सोचेआ कि में होर मंगियै बच्चें गी खलाई लैं। सुदामा गी गंढी बन्नियै नी ते देआ दी। ते आखा दी, "महाराज जी, हून तुस जाओ, द्वारकाधीश गी मिली आओ। तुस आखदे ना मेरा मित्तर ऐ, मेरा यार ऐ, जाओ मिली आओ।" जेह्ड़े चौल गंढी बन्नियै देआ दी ना, सड़े दे चौल, लोकें फक्क पाई दी गंढी बन्नियै। आखा दी, "जिसलै कृष्ण गी भोग लाई लैओ, ते उस बंसी आह्ले गी भोग लाई ओड़ेओ।" सुदामा रोंदा ऐ। की रोंदा ऐ सुदामा? इस करियै आखदा, "भगवान, इन्ना सोह्ना तुगी लोक भोग लांदे, पर इन्नी गरीबी देई ओड़ी कृष्ण तू। हे द्वारकाधीश, इन्नी गरीबी देई ओड़ी कि अज्ज में तुगी भोग नहीं लाई सकदा।" अज्ज में तुगी भोग नहीं लाई सकदा कृष्ण। गंढी लैंदा चौल, जेह्ड़े मंगियै लेआंदे दे पत्नी ने, ओह् गंढी पाए, हत्था च सोटा फड़ांदी ऐ। केइयें दिनें दा भुक्खा सुदामा ऐ, चलन बी निं होआ दा। भुक्खा ने मारी ओड़े दा, हड्ड हड्ड लब्भा दा। सोटा फड़ाइयै इक बाह्मां दा स्हारा लेइयै अग्गें करन जंदी ऐ अपने पति गी। अज्ज चली पेआ सुदामा द्वारकाधीश गी मिलने वास्ते। थोड़ा अग्गें करन जंदी, जिसलै अपने नगर दी सीमा दे कोल पुजदी ना, ते सुदामा आखदा, "सुशीला, मैं चली जन्ना, तू जा, बच्चे दा ख्याल रक्खे। सुशीला, तू बच्चे दा ख्याल रक्खे, बच्चे केइयें दिनें दे भुक्खे न। दिक्खेआं कुतै साढ़े बच्चे भुक्खे मरी ना जान।" तू जा, बच्चे दिक्खी आई। पर बेचारी दिखदी ऐ कि मेरा पति कि'यां पुज्जग। केइयें दिनें दा भुक्खा ऐ, शरीर कंबा दा ऐ। भुक्खा कन्नै शरीर कंबा दा, हत्था च सोटा ऐ, फट्टी दी धोती, एड्डे एड्डे लंगार होए दे, नंगे पैरें ऐ। इन्ना चिर अपने पति गी दिखदी रेही, जिन्ना चिर पति अक्खियें दे ओह्ले नहीं होया। केह् आखा दी, "द्वारकाधीश, मेरे पति दी रक्षा करेआं, मेरे पति दी रक्षा करेआं।" सुदामा पिच्छे मुड़ियै दिखदा कि उत्थे खड़ोती दी अपने पति गी दिक्खी आ गेआ। ते जे डिग्गी पेआ ते इसी कु'न चुक्कग? जे डिग्गी पेआ ते इसी कु'न संभालग? जिसलै अक्खियें दे ओले होई गेआ सुदामा, जंगल लंघियै जाना हा। जिसलै अक्खियें दे ओले होआ, फिर बेचारी घर वापस आंदी, पर अपने पति गी जंदे जंदे केह् आखी, "महाराज जी, जल्दी वापस आई जाएओ, बच्चे भुक्खे, जल्दी वापस आई जाएओ।" सवेरे दा चले दा सुदामा, दपैह्र पेई गेई, थक्की गेआ, पैरें च लहू बगा दा, कंडे चुब्भे दे, लहूआ दे पैर, साले पे दे, कंडे चुब्भे दे, लहू बगा दा। चलदे चलदे सुदामा डिग्गी पेआ, थक्की गेआ। जिसलै डिग्गी पेआ ना, ते इ'यां रस्ते बिच गै इक पत्थरा दा सरैह्ना लेआ, पत्थरा दे उप्पर सिर रक्खियै सुदामा लेटी रस्ते बिच, चलना निं होआ दा, पैरें लहू बगा दा, शरीर सुक्कियै पीला होई गेदा, कंबा दा शरीर। जिसलै डिग्गी पेआ ना, पत्थरा दा सरैह्ना लेइयै अक्खियें चों छम छम पानी बगदा, अत्थरू बगदे न, चलना निं होआ दा, रस्ते च पेदा ऐ। ते केह् आखा दा, "बंसी आह्लेआ, होई सकदा में रस्ते च मरी जां, तेरे सिरै नेईं पुज्जां। होई सकदा में रस्ते च मरी जां, तेरे सिरै नेईं पुज्जां। कृष्ण, बच्चे भुक्खे छोड़ी आए दा, मेरे बच्चे पाली ओड़े, कृष्ण। मेरे बच्चे गी रुट्टी देई ओड़े, कृष्ण, पाली ओड़े।" कन्नै कन्नै रोंदा, अत्थरू बगदे, पत्थर दे उप्पर पौंदे। चलना निं होए दा, पैरें दा बिल्कुल लंगड़ा होई गेदा। लहू बगा दा, धरती पर डिग्गे दा, पत्थर दा सरैह्ना, रस्ते बिच गै थक्के दे बंदे गी नींदर आई जंदी। थक्के दा होए बंदा ते नींदर आई जंदी। रोंदे रोंदे सुदामा उस पत्थर दा सरैह्ना लेइयै रस्ते च सेई गेआ, सलोई गेआ सुदामा। पर इ'यै आवाज लाई दी कि मेरे बच्चे पाली ओड़ेआ कृष्ण, मेरे बच्चे गी रुट्टी देई ओड़ेआ। कृष्ण, केइयें दिनें दी मेरे घर चुल्ल बली दी ऐ, जे मेरे बच्चे भुक्खे मरी गे ते मेरे बंसी आह्ले तुगी कलंक लग्गी जाना, तुगी कलंक लग्गी जाना कृष्ण। लोकें आखना, "बड़ा बंसी आह्ला, बंसी आह्ला गांदा हा, कुत्थै गेआ एह्दा बंसी आह्ला?" रोंदे रोंदे सुदामा गी नींदर पेई गेई। अत्थरू बगा दे न, पत्थरा पर पवा दे, सलोई गेआ सुदामा, पैरें च लहू बगा दा, रस्ते च गै सुत्ते दा ऐ। उद्धर कृष्ण गी द्वारका दे विच 16,108 रानी भोग लान आवा दी, सुन्ने दी थाली दे विच। 16,108 रानी सुन्ने दी थाली च भगवान गी भोग लान आवा दी द्वारका च। रुक्मणी ने सुन्ने दी थाली फड़ी दी। जिसलै कृष्ण दे मैह्लें च रुक्मणी पुज्जी ते भगवान जोरी जोरी रोआ दे, जोरी जोरी रोआ दे, भगवान भी रोआ दे, बड़े रोआ दे, चोरी सुट्टियै रोआ दे। भगवान ने आखेआ, "जब भक्त रोता है तो मैं भी रोता हूँ।" जिसलै कोई मेरे लेई रोआ दा होंदा, ओह्दे लेई मैं भी रोआ दा होंदा। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। कोई रोइयै दिक्खे महाराज, मजा गै उसलै आंदा, हिरदा ठंडा होई जंदा। कृष्ण भी रोआ दे जोरी जोरी। रुक्मणी ने रोंदे दिक्खेआ, 16,108 रानी ने कृष्ण गी जिसलै रोंदे दिक्खेआ, कल्ले गै रोआ दे। रुक्मणी पुछदी, "भगवान, तुस रोआ दे, तुस की रोआ दे? केह् दुख ऐ तुसें भगवान, की रोआ दे तुस? सच दस्सो, तुस की रोआ दे कृष्ण, की रोआ दे प्रभु?" भगवान रोंदे रोंदे रुक्मणी गी सना दे, "रुक्मणी, अज्ज मिगी अपने सुदामा दी याद आ दी। अज्ज मिगी अपने मित्र सुदामा दी याद आवा दी ऐ, रुक्मणी।" ते रुक्मणी आखदी, "भगवान, याद आवा दी ते तुस मिली की निं औंदे? कु'न ऐ सुदामा भगवान? कु'न ऐ सुदामा जिदी याद विच तुस इन्ने तड़फा दे ओ, रोआ दे ओ?" भगवान आखा दे, "रुक्मणी, मेरा बचपन दा यार, मेरा बचपन दा मित्र, इक्को यार बनाए दा मी सुदामा, ब्राह्मण, वेद पाठी ऐ, त्रिकाल संध्या करदा ऐ, पूजा पाठ करदा ऐ। ते प्रभु, मिली आओ तुस, रोने आह्ला केह् ऐ भगवान?" भगवान आखा दे, "रुक्मणी सुन।" पीतंबर कन्नै भगवान ने अपने अत्थरू पूंझे, उद्धर सुदामा रोआ दा ऐ, उद्धर कृष्ण रोआ दा ऐ। जिसलै तुस भगवान लेई रोंदे ओ, उसलै भगवान बी थुआड़े लेई रोआ दा। भगवान आखा दे, "रुक्मणी सुन, सुदामा कौन ऐ? सुदामा मेरा बचपन दा मित्र ऐ, पर बड़ा गरीब ऐ, बड़ा गरीब ऐ। इन्ना गरीब ऐ कि मिगी मिलने वास्ते आवा दा। रुक्मणी, मिगी मिलने वास्ते आवा दा ऐ, पर रस्ते च डिग्गी पेदा ऐ, ओह्दे कोल चलना नहीं होआ दा। चलदे चलदे डिग्गी पेदा, पैरें च लहू बगा दा, पत्थरा दा सरैह्ना रक्खियै रस्ते बिच गै रोआ दा। मिगी बाजा मारा दा, मिगी सद्दा दा। ओह्दे कोल चलना नहीं होआ दा।" ते आखन लगी, "प्रभु, नेईं चलना होआ ते तुस जाओ, रथ लेइयै उसी लेई आनो। मैं रुट्टी नहीं खानी रुक्मणी, मैं रुट्टी नहीं खानी जिन्ने धोड़ी मेरा सुदामा नहीं खागा, जिन्ने धोड़ी मेरा सुदामा नहीं भोग लाग, इन्ने धोड़ी मैं भोग नहीं लाना।" मैं आया सुदामा गी लेइयै, कट्ठे भोग लागे। सुदामे गी नींदर पेई गेदी ही, रस्ते च गै सेई गेदा हा, जंगल दे विच सलोई गेदा हा, अक्खें चों अत्थरू बगी जा दे, पत्थर उप्पर पेई जा दे, कृष्ण कृष्ण पुकारा दा। उस्सा समें भगवान रथ लेइयै आई। भगवान रथा पर उतरे ते सुदामा गी ठुआलेआ। भगवान ने अपना रूप बटाए दा। भगवान इ'यां सधारण जे बनी गेदे। सुदामा गी ठुआलेआ रस्ते च, आखन लगा, "उठ रस्ते च, मी रथ कड्ढना भाई। कौन आ तू? रस्ते च गै सेई गेदा, मी रथ कड्ढना, कौन आ तू?" सुदामा उठेआ, अक्खियें च अत्थरू पूंझे, पहचानी नहीं सकेआ कि कृष्ण ऐ। भगवान पुच्छा दे, "कौन आ तू भाई?" सुदामा आखा दा, "महाराज जी, मैं गरीब सुदामा, अकिंचन सुदामा। हां, कुत्थों आया, कुत्थै जाना तू?" भगवान पुच्छा दे। आखन लगा, "मैं पोरबंदर दा आया, द्वारका जाना ऐ।" भगवान आखा दे, "द्वारका कोदे कोल जाना?" सुदामा आखा दा, "द्वारकाधीश कोल।" ते एह् नहीं पता कि द्वारकाधीश गै मेरे कन्नै गल्लां करा दा। भगवान आखा दे, "केह् लगदा तेरा द्वारकाधीश?" जिसलै भगवान ने पुच्छेआ ना, "केह् लगदा तेरा द्वारकाधीश?" सुदामा आखा दा, "द्वारकाधीश मेरा बचपन दा यार ऐ, मेरा मित्र ऐ, मेरा यार ऐ।" भगवान आखा दे, "तेरा यार ऐ? तेरी धोती फटी दी, थाएं थाएं धोती गी गंढां मारी दियां, पैरें तेरे खड़ामां नहीं ऐ, पगड़ी तेरी मैली कचैली, तेरा द्वारकाधीश यार, तू कोई सदाई ते नहीं ऐ? 16,108 रानी दी सुन्ने दी द्वारका दे विच रौंह्दा, हजारां नौकर चाकर जेह्दे, ओह् तेरा यार ऐ? भगवान परीक्षा बी लैंदे होङन जीव दी। तेरा कि'यां यार होई सकदा ओह्? भगवान आखा दे। जिसलै भगवान ने सुदामा गी आखेआ कि तेरा यार ऐ, तू फट्टी दी धोती, ओह् सुन्ने दी द्वारका च रौह्ने आह्ला। सुदामा आखा दा, मेरा कन्हैया गरीबों का यार है। तू सोचा दा मैं गरीब आं, ओह् है गै गरीबें दा यार ऐ। मेरा कन्हैया गरीबों का यार है। अगर उसको पता चला कि मेरा सुदामा आ रहा है तो वो मुझे जरूर गले लगाएगा। मिगी विश्वास ऐ, मिगी अपने कृष्ण उप्पर विश्वास ऐ, मिगी अपने वासुदेव उप्पर विश्वास ऐ, मिगी अपने द्वारकाधीश उप्पर विश्वास ऐ कि ओह् मिगी जरूर गले लाग। क्योंकि गरीबें दा यार ऐ, दुखियें दा यार ऐ। जिसलै इतनी गल्ल सुदामा ने आखी ना, ते कृष्ण आखा दा, "वाह सुदामा, वाह।" जिदा इन्ना दृढ़ विश्वास होवे, उसी की नहीं मिला? मना च आखा दे, जिदा इन्ना दृढ़ विश्वास होवे, उसी की नहीं मिला? रामायण च लिखे दा ना, मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पांचम वचन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बस भगवान आखदे जिसी दृढ़ विश्वास हो, दृढ़ विश्वास कि मेरा बंसी आह्ला, मैं बंसी आह्ले दा। भगवान आखा दे उसी मैं जरूर मिलना, क्यों नहीं मिलदा, मैं जरूर मिलना। सुदामा आखा दा, वो गरीबों का यार है, वो मुझे जरूर गले लगाएगा। मेरा सतगुरु यार गरीबां दा। है गै गरीबें दा ओह् महाराज। विदुर दा बनेआ जेह्दे घर केले दे छिलके खादे। भिल्लनी दा बनेआ जेह्दे कन्नै हर कोई सोहन करदा, जिसी लोक नीच आखदे। मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डियां बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। बड्डे नहीं बनदे, बड्डे जिन्ने बनगे इन्ने भगवान कोलों दूर होई जागे। इन्ने निक्के बनी जाना, इन्ने निक्के बनी जाना। कि हर कोई थुआड़े उप्परे लगी जाए, फिर जीने दा मजा आई जाए। जिन्ने धोड़ी बंदा कुसै दी गल्ल गी सैह्न करने दी शक्ति नहीं है बंदे च, बंदा कामयाब नहीं हो सकदा। अज्ज बंदे च सैह्न शक्ति नहीं रेही महाराज जी, बंदा कुसै दी गल्ल बर्दाश्त नहीं करदा। पर भक्ति उल्टी ऐ, ते भक्ति दे बगैरा भगवान मिलदे गै नहीं। भगवान आखदे, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति ऐ। भक्ति आह्ला बंदा अंदरा बिल्कुल नीमा होंदा। असें अंदर ही नीमे होना। जे कुछ पाना ते भाई, जे नेईं पाना ते फिर भावें तुस जियां मर्जी बावां लुआरी लुआरी चलो। जे कुछ पाना ते इस्सा जन्म च पाना। एह् संतें दा अनुभव ऐ, संतें दे तजर्बे न, उ'नें इस चाल्ली पाए दा भगवान। जि'नें जिस चाल्ली पाया ना, उ'नेंगी जिस चाल्ली मिलेआ, उं'दे अपने तजर्बे न उं'दे। नारायण। जिसलै सुदामा ने आखेआ कि मेरा बचपन दा यार आ ओह्, उस्सै समें भगवान ने आखेआ, "फिर मैं बी द्वारका गै जा दा, बेही जा मेरे रथा पर, तुगी द्वारका छोड़ी ओड़ां।" सुनियो प्रसंग। जिसलै भगवान ने आखेआ ना, "बेही जा मेरे रथा पर, मैं बी द्वारका जा दा," भगवान गी पता है, दिक्खो, चलना नहीं होआ दा ऐ। तुस सत्संग च चलेओ घरा मन बनाइयै, जरूर रस्ते च तुसेंगी ओह् कुसै ना कुसै रूप च लैन आई जाना। एह् पक्की गल्ल। ते जे तुस खट्टा पर बैठे दे गै दलीलां करदे रवो, "सत्संग जाना ऐ, सत्संग जाना," ते फिर कुसै ने लैन नहीं औना। तुस निकलो घरा, लंगे लंगे गै निकलो, कोई ते कोई लैन आई जाग। बंसी आह्ला आपूं आई जाग, कोई दूर थोड़े आओ। सुदामा निकलेआ, ओह् आखदा, "तू इक कदम आ, मैं 1000 कदम तुगी लैन आवा दा।" थोड़ा इको घटाओ, इको बड़ा ऐ। उस्सै समें महाराज जी, भगवान आखा दे, "बेही जा रथा पर, तुगी मैं द्वारका छोड़ी आं।" पता हा भगवान गी हून एह्दे कोल चलना नहीं होआ दा, थक्की गेदा बेचारा, ते हीखी बी नहीं रेही दी, कोई आस बी नहीं रेही दी। जिसलै भगवान ने आखेआ, "बेही जा रथा पर, तुगी मैं छोड़ी आं द्वारका," ते सुदामा नहीं बवा दा, नहीं बवा दा ऐ। भगवान आखा दे, "बेही जा।" सुदामा नहीं बवा दा। की नहीं बवा दा? भगवान आखा दे, "की नहीं बवा दा?" सुदामा आखा दा, "महाराज, मेरे कोल कराया नहीं, होई सकदा तू कराया।" होई सकदा तू कराया मंगे, मैं कराया कुत्थों देंग तुगी? मेरे कोल कराया नहीं। सुदामा रोई पेआ, अक्खियें च छम छम अत्थरू बगी। भगवान आखा दे, "की रोआ दा?" आखा दा, "महाराज, नहीं मैं बाह्ना, तुस जाओ, मैं पैदल आई जाना, मैं कराया कुत्थों देंग?" भगवान आखा दे, "तू बेही जा, मैं तेरे कोल कराया नहीं लैंदा, बेही जा।" सुदामा गी भगवान ने पिच्छे बठाई लेआ। "तू इक कदम आ, तुगी मैं 60 कदम लैन आऊं।" आई गेआ भगवान लैन, बाह्ली लेआ। जिसलै भगवान ने आखेआ कि मैं कराया नहीं लैंदा तेरे कोल, जिसलै पिच्छे सुदामा गी बठाया ना, ते सुदामा पिच्छे बेहियै केह् आखा दा? आखा दा, "तेरा बी सुभाऽ मेरे बंसी आह्ले आंगर ऐ। जि'यै लेआ मेरे मुरली आह्ले दा सुभाऽ ना, इ'यै लेआ तेरा सुभाऽ दिक्खेआ मी मड़ा। एह् निं पता कि बंसी आह्ला गै ऐ।" आखा दा, "ओह् बी गरीबें गी गै ढोंदा ई, जि'यां तू गरीबें गी ढोआ दा, मेरा मुरली आह्ला बी गरीबें गी ढोंदा ई। मेरा मुरली आह्ला बी गरीबें गी ढोंदा ई। तेरा बी सुभाऽ मेरे बंसी आह्ले आंगर लगदा।" कन्नै कन्नै भगवान रथ चला दे, कन्नै कन्नै हस्सा दे, ते बंसी आह्ला ते बी ऐ। सुदामा आशीर्वाद देआ दा, पिच्छों दा ब्राह्मण है ना, ब्राह्मण दा कर्म होंदा आशीर्वाद देना। सुदामा भगवान गी आशीर्वाद देआ दा, आखा दा, "बंसी आह्ला मेरा तेरा भला करे, जिन मिगी गरीब गी रथा पर बठाया, नहीं ते मेरे पुज्जने दी हीखी नहीं, मैं पुज्जी नहीं सकदा। पर धन्यवाद तेरा, बंसी आह्ला मेरा तेरा भला करे, जिन मिगी रथा पर गरीब बंदे गी बिठाया।" आशीर्वाद देआ दा, कुसै गरीब दी मदद करगे, ओह् लक्खां आशीर्वाद निकलङन ओह्दे अंदर, लक्खां आशीर्वाद। कुसै गरीब दी मदद करगे, ओह् आशीर्वादें दे ढेर लाई ओड़गे, और आशीर्वाद गै बंदे गी अग्गें लेंदे न। ते तुस ओह्दी मदद करेओ जेह्दे कोल अग्गें गै बड़ा कुछ ऐ, उसी थुआड़ी मदद दी परवाह गै निं होंदी। मदद करनी कुसै गरीबड़े दी, दिक्खेओ ओह्दे अंदर आशीर्वाद कि'यां निकलदे। सुदामा आशीर्वाद देआ दा, "मेरा मुरली आह्ला तेरा भला करे, जिन मिगी गरीब ब्राह्मण गी बठाया ऐ।" चलदे चलदे जिसले द्वारका पुज्जे, भगवान ने द्वारका सुदामा गी तुआरेआ। द्वारका दी गेट दे बिच तुआरेआ। भगवान ने आखेआ, "आई गेई द्वारका, जा हुन तू मिली लै जिसी मिलना।" पर चलदे चलदे भगवान सुदामा गी, जेह्ड़े असली भगत होंदे ना, उंदा भजन सुनने गी भगवान बी तरसदे न। जि'यां सूरदास दा भजन सुनने लेई भगवान गोलोक धाम च औंदे। सूरदास गांदा हा ते भगवान सुनने वास्ते औंदे हे। मीरा नचदी ही ते भगवान ओह्दा नच्चना दिक्खन औंदे हे, क्योंकि भगवान गी खुश करने लेई नचदी ही। सूरदास भगवान गी खुश करने लेई गांदा हा। जिसलै साढ़ा गाना भगवान गी खुश करने लेई बनी जाग, साढ़ा नच्चना भगवान गी खुश करने लेई बनी जाग, साढ़ी नच्चना बी पूजा बनी जाग, साढ़ा गाना बी पूजा बनी जाग, साढ़ा चलना बी पूजा बनी जाग। पर अस भगवान गी खुश करने लेई नहीं करदे, अस सिर्फ लोक दिखावे लेई करदे। अस भगवान गी खुश करने लेई कुछ नहीं करा दे, अस जो कुछ करा दे आं, अपनी वाह-वाह लेई करा दे आं, अपने मान सम्मान लेई करा दे आं। इस करियै असें भटकदे गै रौह्ना, लब्भना कक्ख नहीं। जेह्ड़ा कर्म तुस बंसी आह्ले गी खुश करने लेई करगे, ओह् बंसी आह्ला जरूर स्वीकार करग। मीरा दा नच्चना दिक्खने लेई औंदे हे, सूरदास दा गाना सुनने लेई औंदे हे। इ'यां गै भगवान सुदामा गी आखा दे, रथा पर बैठे दे, आखा दे, "सुदामा यार, कोई कृष्ण दा भजन गै सनाई ओड़, द्वारकाधीश दा सुनेआ तू बड़ा शैल भजन गाना, कन्नै टाइम पास होई जाग यार साढ़ा चलदे चलदे यात्रा दे बिच।" अज्ज सुदामा कोलू कृष्ण भजन सुनन लगे ने। वाह, गाना उस दिन गै सफल होंदा जिस दिन साढ़ा गाना भगवान गी अच्छा लग्गे। इ'यां गाने दा कोई फायदा नहीं, जिन्ना मर्जी तुस ताड़ियां मारो, कोई फायदा नहीं। उस दिन मजा औना जिस दिन मुरली आह्ले गी साढ़ा गाना पसंद औग। कथा भी उस दिन गै कथा दा फल मिलना जिस दिन कथा बंसी आह्ले गी साढ़ी शैल लग्गे। मैं तां सना दा हा ना पैह्ले दिन कि मैं संसार गी खुश करने लेई कुछ भी नहीं करदा होंदा। मिगी पता ऐ संसार राम कोलू नहीं खुश होया, कृष्ण कोलू नहीं खुश होया, ते मैं कलयुगी जीव कुत्थै खुश कर लैना। नानक कोलू नहीं खुश होया। इस जगत गी नहीं खुश करना, खुश करना जगदीश गी महाराज जी। जेह्ड़े जगदीश गी खुश करने लेई करदे न, उंदा गै कुछ बनदा ही, उंदी गै दाल गलदी आ। जेह्ड़े जगदीश गी छोड़ियै जगत गी खुश करदे न, उंदा कक्ख नहीं बनदा, कुछ नहीं बनदा। जिन्ना हारा कर्म करना, उस बंसी आह्ले गी खुश करने लेई करो। दुनिया खुश होवे जां ना हो, पर मेरा मुरली आह्ला खुश हो। सुदामा गी भगवान आखा दे, "यार, सना हां कोई बंसी आह्ले दा भजन, तू सुनेआ बड़ा शैल भजन भी गाना।" ते अज्ज बंसी आह्ला भजन गान लगा ऐ। भगवान सुना दे न ते सुदामा सना दा ऐ। रथ चला दे ते सुदामा पिच्छे गा दा। सज्जनो, जिसी लगन होवे ना, ओह्दी वाणी दे विच रस बनदा ऐ, एह् चेता रखेओ। रस आखदे ना, रस, रस बनदा गै लगन कन्नै ऐ। और जिन्नी लगन होग, इन्नी ओह्दी जीभा पर रस होग, एह् चेता रखेओ। एह् पक्की गल्ल ही। रस गाने च ओह्दे गै बनदा ई जिसी भगवान कन्नै दिला लगन होई। इ'यां जिन्ने मर्जी ड्रामे बंदा करे, ओह् निं कामयाब होंदा। सुदामा गान लगा ते भगवान सुनन लगे न। रथा पर बैठे दे भगवान सुना दे ते सुदामा केह् आखा दा? ओ किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। तुस सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच बस गए ओ। तुस सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। ओ साडे दिलां विच बस गए ओ। उन्नै कड्ढेआ निं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ। उन्नै कड्ढेआ निं ओ जांदा। किते आ मी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। सतो आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। सुदामा की आखा दे, भगवान, हुन कोई आस नहीं हो रही। हर दरवाजा टोहियै दिक्खी लेआ ऐ। जिस दरवाजे पर जन्ना, लोक मेरे भगवान दी निंदेआ करदे न। हुन मन नहीं करदा इस दुनिया दे दरवाजे पर जाने गी। हुन तेरे दरवाजे पर आवा ना बंसी आलेआ, ते एह् नहीं पता भई बंसी आला गै लेइयै जा दा। सब आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। साडियां डोरां कच्चियां न, इक वार च ले आओ। साडियां डोरां कच्चियां न, इक वार च ले आओ। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल, श्री राधे। जिन्नू हारां वाला नहीं मिलेआ। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्नू सतगुरु नहीं मिलेआ। असां करमां वाले आं, सानू हारां वाला श्याम मिलेआ। असां करमां वाले आं, सानू मुरली वाला श्याम मिलेआ। किते आ नी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। तुसी सोहना सोहना हसदे ओ, मेरे दिलां विच बसदे ओ। तुसी सोहना सोहना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। साडे दिलां विच बस गए ओ, ओन्ने कड्ढेआ नहीं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ, ओन्ने कड्ढेआ नहीं ओ जांदा। किते आ नी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। द्वारका कृष्ण दा रथ पुज्जी गेआ। भगवान सुदामा गी रथा परा तुआरेआ। आखन लगे, "तेरी द्वारका आई, जा हुन तू जिसी मिलना मिली लै, मिली लै द्वारकाधीश गी।" सुदामा गी द्वारका दी गेटा विच तुआरियै ते भगवान आपूं रथ समेत लोप होई गे। सुदामा ने जिसले सुन्ने दी द्वारका दिक्खी, बड़ा सोहना सुन्ने दा गेट, समुंदरा दे विच द्वारका। सुदामा बड़ा खुश होआ। सुन्ने दी द्वारका दिक्खियै बड़ा खुश होआ दा सुदामा, कल्ला गै हस्सी जा दा, आखा दा, "कन्हैया, तू इन्ना अमीर होई गेदा।" भगवान दी अमीरी गी दिक्खियै सुदामा खुश होआ, आखा दा, "मेरा कन्हैया इन्ना अमीर होई गेदा, द्वारकाधीश बनी गेदा तू।" सुदामा दे अंदर कोई ईर्षा थोड़ी। ईर्षा इक बड़ा बड्डा कोढ़ ऐ महाराज जी। जि'यां शरीर गी कोढ़ पेदा होवे ते बंदे दा शरीर चूं चूं करदा ना, इ'यां बंदे दे अंदर ईर्षा होंदी। ईर्षा बी कोढ़ गी आखदे, ईर्षा होंदा दुख करना। एह् बंदे दा कलेजा जलांदी रौंह्दी हर समें। ईर्षा कोला उप्पर उट्ठना। जब तक अस ईर्षा कोला उप्पर नहीं उठगे, साढ़ा भजन शुरू गै नहीं होना। शुरू गै भजन उसलै होंदा जिसलै राग द्वेष कोला बंदा उप्पर उठदा। जिन्ना चिर बंदे दे अंदर राग द्वेष ऐ, इन्ना चिर भजन ते अजें शुरू गै नहीं होए। भजन दा फल नहीं मिला दा। भजन करने दा फल उसलै शुरू होंदा ऐ जिसलै बंदा राग द्वेष कोलू उप्पर उट्ठियै भजन करदा, समदर्शी होइयै। नारायण। ईर्षा इक बड़ा बड्डा कोढ़ लग्गे दा बंदे गी। एह् इत्थूं सिद्धा गै नहीं, स्वर्ग सिद्धा पुज्जी गेदी ईर्षा। इंद्र दे मना च बी केई बारी ईर्षा होई गेई राजे जयाति गी दिक्खी। इंद्र बी नहीं बचेआ इस ईर्षा कोला। पर भगत जेह्ड़ा होंदा, ओह् ईर्षा कोलू परे होंदा। सुदामा कृष्ण दी द्वारका दिक्खियै खुश होआ। कल्ला गै हस्सी जा दा, मेरा कन्हैया इन्ना अमीर होई गेदा। जेह्ड़ा बंदा कुसा दी संपत्ति गी दिक्खियै, कुसा दे मकान गी दिक्खियै, कुसा दी जायदाद गी दिक्खियै खुश होवे, परमात्मा उसी खु'ल्ला दिंदा। जेह्ड़ा सड़े, ओह्दे पल्ले कक्ख नहीं रौंह्दा। सुदामा दे कुल्ली पर कक्ख बी है नहीं, पर कृष्ण दी द्वारका दिक्खियै बड़ा खुश होआ। एह् होंदे भगत, इ'नेंगी भगत आखदे। जेह्ड़ा कुसा दी तरक्की गी दिक्खियै खुश होवे, ओह् भगत होंदा। ते जेह्ड़ा कुसा दी तरक्की गी दिक्खियै जलदा रवे, समझ लैओ ओह्दा अजें भजन शुरू नहीं होआ। कुसा दी तरक्की दिक्खियै खुश हो। सुदामा गेटा विच खड़ोते दा, फट्टी दी धोती लग्गी दी, गंढा मारी दियां, नंगे पैरें, लहू बगा दा, ते द्वारका दे गेटा च दिक्खी दिक्खियै खुश होआ दा। इन्ने धड़ी दो सेवादार आए। उ'नें सुदामा गी पुच्छेआ, "भाई सना भाई, कुत्थूं आया ते कुसी मिलना?" सुदामा आखन लगा, "मैं द्वारका दा, एह् पोरबंदर दा आया, मैं कन्हैया ही मिलना।" आखन लगे, "कन्हैया ते इत्थै कोई नहीं है। कन्हैया ते मथुरा वृंदावन विच है, इत्थै ते द्वारकाधीश है।" आखन लगे, "जिसी तुस द्वारकाधीश आखदे ओ, उ'ऐ मेरा कन्हैया ऐ, क्योंकि मेरा बचपन दा यार ऐ।" केईं बारी जिस नां कन्नै पिंड कुसै गी बोलदा होवे ना, ते बाह्रा दा बंदा असली नां लैंदा ते पिंडा आह्ले आखदे, "इत्थै है गै कोई नहीं।" सुदामा आखा दा, "जिसी तुस द्वारकाधीश आखदे ओ, मेरा कन्हैया ऐ, मेरा यार ऐ, मेरा मित्र ऐ, उसी मिलना।" "तेरा यार ऐ, तेरा मित्र ऐ?" "हां, मेरा मित्र ऐ।" सपाही आखा दे, "कोई सदाई ऐ, कोई पागल ऐ।" सदाई गै इ'यै नेहियां गल्लां करदे, फट्टी दी धोती, पैरें लहू बगा दा, पैरें खड़ावां निं, धोती गी एड्डे एड्डे लंगार होए दे। खरे कुत्थू कुतै दलिद्री आई ऐ चलियै, ते द्वारकाधीश गी मित्तर आखा दा, जेह्दी 16,108 रानी, जेह्दे आले दुआले हजारां नौकर चाकर रौंह्दे, उसी मित्तर आखा दा। कोई सदाई होना, कोई पागल होना। भगत बंदे गी दुनिया सदाई आखदी, सच्च निं आखा। स्हेई उ'आं उ'ऐ बंदा होंदा, पर लोकें दी नजरें च सदाई जेहा होंदा। सुदामा केह् करा दा? ओह् आखा दे, "कोई गल्ल निं पंडित जी, तुस बैठो इत्थै।" बड़े मान सम्मान कन्नै सुदामा गी उ'नें बठाया, बड़ी इज्जत कन्नै बठाया, क्योंकि द्वारकाधीश दी नगरी ही ना, द्वारकाधीश दी नगरी बिच साधु ब्राह्मण दा बड़ा मान सम्मान होंदा, बहुत ज्यादा। साधु ब्राह्मण दी बड़ी इज्जत कीती जंदी ही। भगवान ने आखे दा, कोई बी साधु ब्राह्मण आई जाए, उसी इज्जत कन्नै, मान सम्मान कन्नै लेआनना। द्वारका नगरी ही ना, उ'नें सपाहियें सुदामा गी बड़े मान सम्मान कन्नै बठाया। "महाराज जी, पंडित जी, तुस इत्थै बैठो, अस द्वारकाधीश गी थुआढ़ा सनेहा पजाने आं।" इज्जत कन्नै बठाया। इत्थै मी दिखदे ड्रामे दे विच सुदामा गी धक्के मारा दे होंदे। अड़ेआ, कृष्ण दी नगरी च ब्राह्मण गी धक्के बज्जे दे न? कैसी गल्ल करदे ओ? भगवान दी नगरी च ब्राह्मण गी धक्के? ब्राह्मण दे ते उत्थै पैर धोइयै पींदे हे। सुदामा गी बड़ी इज्जत मान कन्नै बठाया उ'नें। आखन लगे, "थुआढ़ा सनेहा अस अंदर पजाने आं।" जिसलै सनेहा देन गे, सुदामा उट्ठियै ते घरै गी चली पेआ। कैली चली पेआ? सुदामा सोचा दा, "एह्दी 16,108 रानी ऐ, सुन्ने दी द्वारका ऐ, इत्थै बादशाह ऐ, ऐसा निं होवे मेरी फट्टी दी धोती ऐ, मेरी वजह कन्नै कुतै मेरे कन्हैया दी बेइज्जती निं होई जाए। लोक एह् गल्ल निं आखन कि कुत्थूं गरीबड़ा जेहा आया ऐ, मेरी वजह कन्नै मेरे बंसी आह्ले दी बेइज्जती निं होई जाए, में वापस चली जन्ना।" सुदामा उट्ठियै ते चली पेआ बाह्रै गी, ते मेरे कृष्ण दी बेइज्जती निं होई जाए। भगत जेह्ड़ा होंदा, अपनी बेइज्जती दी परवाह निं करदा, ओह् चांह्दा मेरे भगवान दी बेइज्जती निं होऐ। बस, भगत च एह् क्वालिटी होंदी। अग्गें भगवान कृष्ण, 16,108 रानियां दुआले बैठी दियां। कृष्ण द्वारका सभा दे विच बैठे दे, द्वारकाधीश। इक सपाही आया, सेवादार आया, आखन लगा, "महाराज जी, कोई पोरबंदर दा ब्राह्मण आए दा ऐ, अपना नां दस्सा दा सुदामा। ओह् आखा दा कि मेरा बचपन दा यार ऐ, तुसें मिलने लेई आए दा ऐ।" जिसलै कृष्ण ने सुनेआ नां सुदामा, पितंबर कुतै रेही गेआ, मुकुट कुतै रेही गेआ। भगवान सुदामा दा नां सुनदे नंगे पैरें दौड़ां पेई। "मेरा सुदामा, मेरा सुदामा।" ते सुदामा बाहर खड़ोइयै सोचा दा गेटा दे बाहर, होई सकदा बचपन च मिले हे, अज्ज खरे ओह् पहचानदा बी है कि नेईं पहचानदा, क्योंकि बड़े चिरा बाद मिले आं। ऐसा निं होवे मी कोई सदाई देनी ऐ कि एड्डे बड्डे बंदे कोल आई ऐ, मत ओह् नेईं पहचान करग। ओह् सोचां पेदा हा। इन्ने धड़ी भगवान दौड़दे आए, अग्गें सुदामा सोटे दा स्हारा लेइयै गेटा च खड़ोते दा, सोच करा दा वापस चली जंदा ते खरा हा। इन्ने धड़ी भगवान दौड़दे आए, "मेरा सुदामा, मेरा सुदामा।" भगवान ने औंदे गै सुदामा गी घोटियै गले लाई लेआ। जिसलै भगवान ने सुदामा गी घोटियै गले लाया, सारी द्वारका हैरान होई गेई। 16,108 रानी पिच्छे दौड़दी आई, भगवान गी होई केह् गेआ? भगवान सुध बुध भुल्ली। ऐसा ते कदें नहीं होया जैसा अज्ज होया। दिक्खो, भगतें गी मिलने लेई भगवान बी तरसदे न। जियां भगत भगवान गी मिलने लेई तड़फदा ना, इयां भगत गी मिलने लेई बंसी आह्ला बी तड़फदा, महाराज जी। ये मत सोचियो कि ऐसा नहीं है, पर भगत बनना। भगत दी वाणी जेह्ड़ी होंदी ना, ओह् कुसै गी कलेश नहीं दिंदी। भगत दी इन्नी मिट्ठी वाणी होंदी, इन्नी मिट्ठी वाणी कि ओह् वाणी कन्नै कदें कुसै गी कश्ट नहीं दिंदी। जे साढ़ी वाणी कन्नै कुसै गी कश्ट होवे ते पाप होई। तिन्न किस्म दे बंदा पाप करदा ऐ, इक शरीर दा पाप, इक वाणी दा पाप, इक मन दा पाप। कुसै दी निंदेआ चुगली करनी, एह् वाणी दा पाप। कुसै गी गालां कड्ढनियां, एह् वाणी दा पाप। कुसै गी ऐसी सड़ी फूकी दी गल्ल आखनी, एह् वाणी दा पाप। एह् बी पाप। एह् पाप होई गेदे होन ते कि'यां खत्म होंदे? जप करने कन्नै। जिसलै अस इस जीभा कन्नै भगवान दा जप करगे, एह् जेह्ड़े वाणी दे पाप सारे खत्म होई जांदे। फिर दूआ पाप बंदा मन कन्नै करदा, मन कन्नै कुसा दा दुख करना, मन कन्नै कुसा दी कन्नै ईर्ष्या करनी, ओह्दे कन्नै मन गंदा होंदा, मन मैला होंदा। ते मन दा पाप कि'यां खत्म होंदा? भगवान दा चिंतन करने कन्नै, सिमरन करने कन्नै मन साफ होई जंदा, जप करने कन्नै बाणी साफ होई जंदी। तीसरा पाप शरीर कन्नै कुसा दी जीव हिंसा करनी, एह् शरीर दा पाप ऐ। एह् सेवा करने कन्नै पाप खत्म होई जंदे। तिन्न किस्म दे पाप। अगर साढ़ी वाणी, साढ़े बोलने कन्नै कुसा गी कलेश होवे, ते समझी लै साढ़े कोल पाप होई गेआ। ऐसा नहीं बोलना कि साढ़े बोलने कन्नै कुसा गी कष्ट होवे, एह् बड़ा बड्डा पाप होंदा। साढ़े बोलने कन्नै कुसा गी कलेश होवे ते पाप होई गेआ, इसी वाणी दा पाप आखदे। पर भगत ऐसा नहीं बोलदे, भगत इस वाणी कन्नै ऐसा बोलदे कि मेरे बोलने कन्नै कुसा गी कलेश नहीं होवे। आखदे, कबीर ने आखे दा ना, "ऐसी बानी बोलिए मन का आपा खोए, औरन को शीतल करे आप शीतल होए।" ऐसा बोलना कि जेह्ड़ा साढ़े बोलने कन्नै कुसै गी मजा आवे ते सानू बी मजा आवे। ऐसा नहीं बोलना कि थुआड़े बोलने कन्नै कुसै दा ढिड्ड दुखी होवे, ओह् पाप होई गेआ थुआड़े कोल। केईं लोक मिगी आखदे, केईं लोक बड़े बारी मिगी आखदे दिक्खेआ, "महाराज, में सच्च बोलना तां कुसै गी कड़वा लगदा।" सज्जनो, सच्च कड़वा होई गै नहीं सकदा। और जेह्ड़ा कड़वा, ओह् सच्च है गै नहीं। सच्च ते इक मठास ऐ, सच्च ते इक स्वाद ऐ। जेह्ड़ा सच्च कुसा गी दुख देआ दा, ओह् सच्च होई गै नहीं सकदा। सच्च कड़वा होग? सच्च ते भगवान ऐ, ओह् कड़वा होई सकदा? जेह्ड़ा सच्च कड़वा ऐ, ओह् सच्च नहीं ऐ, उस सच्च दे विच स्वार्थ छप्पे दा पेआ। सच्च ते इक सुख दिंदा कुसै गी। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, उंदी वाणी इन्नी मिट्ठी होई जंदी कि ओह् कुसै गी कलेश गै नहीं दिंदी। जे साढ़ी वाणी कन्नै कुसै गी कलेश होआ दा, ते साढ़े कोल पाप होआ दा। ऐसा कदें नहीं बोलना कि जेह्ड़ा कुसै गी कष्ट हो। आखदे न, भगवान ने आखे दा ना, "निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र ना भावा।" भगवान आखदे कि उस बंदे दा भजन निष्फल होई जंदा, जिन्ना मर्जी जप करे, जिन्ना मर्जी तप करे, जिन्ने मर्जी तीर्थ करे, जिन्ना मर्जी दान करे, जिन्ना मर्जी भजन करे, जिस बंदे दे अंदर छिद्र होन, सुराख होन, मोहे कपट छल छिद्र, छिद्र होंदे सुराख। जिस भांडे विच सुराख होङन, जिन्नी मर्जी बरखा पौग, ओह् भांडा नहीं भरोना ऐ। इ'यां जिस बंदे दे अंदर छिद्र होङन, छिद्र होंदे सुराख, उस बंदे दा भजन निष्फल होंदा जंदा ऐ, उसी भजन दा कुछ भी नहीं मिलदा। तां केईं लोक आखदे, "यार, इन्ना चिर होई गेआ मिगी जप करदे, कक्ख भी नहीं लब्भा।" क्यों? कि तेरा जप अजे ठीक नहीं होआ दा, तेरा भजन अजे ठीक नहीं होआ दा। केईं लोक आखदे, "यार, इन्नियां कथां सुनी ओड़ियां, मेरा जीवन गै नहीं बदला दा।" क्योंकि तू अजे कथा सुनने दी तुगी जाच गै नहीं आई। जिस दिन तुगी कथा सुनने दी चज्ज आई जाग, इक कथा तेरा कल्याण करी ओड़ग। मतियां कैह्ली सुननी? इक कथा च गै तेरा भला होई जाग। छिद्र होंदे, सुराख होंदे। मोहे कपट छल छिद्र न भावा, भगवान आखा दे, छिद्र होंदे सुराख। केईं बारी साढ़े अंदर सुराख होंदे निक्के निक्के, जेह्ड़े साढ़े भजन गी निंगली ओड़दे, साढ़े जप तप गी निंगली ओड़दे, सानू फल नहीं लभदा ओह्दा। बस भगत च एह् क्वालिटी होंदी। भगत ऐसा कदें नहीं बोलग कि जेह्दे कन्नै कुसै गी कलेश होए। भगत ऐसा बोलग जेह्दे कन्नै कुसै गी नंद आवे, अपने आप गी भी नंद आवे। सुदामा केह् आखा दा? भगवान ने घोटियै सुदामा गी गले लाया। जिसलै घोटियै गले लाया भगवान ने, सुदामा ने बी घोटियै भगवान गी गले लाया। दोए इक दूए गी गले मिलियै मिला दे ते केह् आखा दे? भगवान आखा दे, "सुदामा, तू अपनी मित्रता गी कलंक लाई ओड़ेआ मड़ा सुदामा, तू मित्रता गी कलंक लाई ओड़ेआ। ते दिक्खां जे इन्नी गरीबी ही ते तू मेरे कोल पैह्ले की नहीं आया? तू अपनी मित्रता गी कलंक लाई ओड़ेआ। लोक केह् आखङन कि मित्र द्वारकाधीश सुन्ने दी द्वारका च रवा दा ते मित्र दी फट्टी दी धोती, मित्र दे पैरें खड़ावां बी हैनी। तू अपनी मित्रता गी कलंक लाई ओड़ेआ सुदामा, तू मेरे कोल पैह्ले की नहीं आया?" ते सुदामा छम छम रोआ दा, आखदा, "कृष्ण, पापी बंदा कि'यां तेरे द्वारे आई सकदा? कृष्ण, पापी बंदा तेरे द्वारे नहीं आई सकदा। जिन्ना चिर बंदे दे पाप होन, कृष्ण तेरे द्वारे नहीं पुज्जी सकदा बंदा। उसलै तेरे द्वारे आई सकदा जिसलै तू कुसै गी सद्दे, नहीं ते नहीं आई सकदा भगवान, नहीं आई सकदा।" जीव दी अपनी हिम्मत नहीं है कि मैं भगवान दे द्वारे जां जां मैं कथा विच जां। जिसी भगवान फड़ियै लियाए, ओह् औंदा महाराज। दिक्खो सुदामा दी किन्नी सैल गल्ल। उसलै भगवान ने जि'यां दिक्खेआ कि सुदामा कमजोर ऐ, ऐसा नहीं होऐ कि मता घोटेआ ते एह्दे प्राण गै निकली जान। भगवान ने बाह्मां ढिल्लियां करी ओड़ियां ते सुदामा ने सोचेआ, "मेरियां हड्डियां न, होई सकदा मेरे कन्हैया गी चुब्भा दियां होन।" सुदामा ने बी हत्थ ढिल्ले करी ओड़े। जि'यै लेहा भगत दा सुभाऽ होंदा, इ'यै लेहा भगवान दा सुभाऽ होंदा। भगवान च ते भगत च फर्क गै नहीं रेह्दा होंदा, दोए इक होई गे। तां गै आखे दा, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" भगवान ने आखे दा, पैह्ली भक्ति गै उसलै शुरू होंदी जिसलै बंदे दा संतें कन्नै प्रेम होंदा। जिदा संतें कन्नै प्रेम ऐ, ओह्दा राम कन्नै प्रेम ऐ। जिदा संतें कन्नै प्रेम है नहीं, ओह्दा भगवान कन्नै कदें होई गै नहीं सकदा। जिन्ना मर्जी धूप धखांदा, क्योंकि भगवान ने आखे दा ना, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" जिसी संत प्यारे लगदे न, उसी राम प्यारे लगदे न, कृष्ण प्यारे लगदे न। जिसी संत प्यारे नहीं लगदे, उसी राम कृष्ण कदे प्यारे नहीं होई सकदे। ओह् पखंड करदा। भगवान ने जिसलै सुदामा दे पैरें दे ख'ल्ल हत्थ मारेआ ते कंडे चुब्भे दे, बड़े कंडे। भगवान सुदामा दे पैर अपनी गोदी च रक्खियै कंडे कड्ढा दे ते रोआ दे, छम छम रोआ दे। भगवान ने अत्थरुएं कन्नै सुदामा दे पैर धोई ओड़े। लोक ते पानिया कन्नै पैर धोंदे न, भगवान ने अपनी गोदी विच सुदामा दे पैर रक्खे, छम छम अक्खें चों अत्थरू बगा दे। केह् आखा दे, "सुदामा, मी दुनिया गी केह् मूंह दस्सां कि द्वारकाधीश होइयै मित्तरा दे कपड़े फटे, मी केह् दुनिया गी मूंह दस्सां? सुदामा, मी तेरा कर्जा कि'यां मकांग, मी तेरा ऋण कि'यां मकांग?" इक कंडा बिच चली गेदा, ओह् नहीं निकला दा। भगवान ने रुक्मणी आखेआ, "सूई लिया, मेरे सुदामा गी दर्द होआ दी होनी।" रुक्मणी सूई लैन देर करदी ऐ, भगवान ने दंदें कन्नै सुदामा दे कंडे कड्ढी ओड़े, दंदें कन्नै। दुनिया गी दस्सेआ कि भगत मिगी इन्ना लाडला ऐ, इन्ना प्यारा ऐ। फिर भगवान सुदामा गी मैह्लें च लेई जंदे। मैह्लें च जाइयै भगवान गी उच्चे अपनी आसन पर बठांदे। सुन्ने दे सिंहासन पर बठाइयै भगवान रुक्मणी गी, 16,108 रानी गी आखदे, "सुन्ने दी परात लेआओ, लोटा लेआओ, पैह्ले ब्राह्मण दे पैर धोई लैचे।" दिक्खो, भगवान दे घर ब्राह्मणें दी किन्नी कदर ऐ महाराज जी। भगवान अत्थरुएं कन्नै सुदामा दे पैर धोआ दे। जिस सुदामा गी लोक भिक्षा नहीं पांदे, अज्ज भगवान कृष्ण द्वारकाधीश सुदामा दे रोई रोइयै पैर धोआ दे, रोई रोइयै पैर धोआ दे। पैर धोइयै भगवान सुदामा दे चरणामत अपने उप्पर सुट्टा दे, अपने उप्पर सनकारा दे। भगवान आखा दे, "सारे मैह्लें बिच इस ब्राह्मण दी चरणामत छिड़को कि मेरी द्वारका तीर्थ बनी जाए। इ'यै ले ब्राह्मणें दी चरणें गी मैं तरसना।" ब्राह्मण होवे ते फिर ओह् मालक दा भजन करे, महाराज जी दी रीस गै कोई। हरिद्वार इक बारी मिगी साधुएं आखेआ हा, उ'नें आखेआ, "कदें बंदा होवे ब्राह्मण ते फिर होवे साधु, फिर ते चार चांद लग्गी जंदे महाराज।" ब्राह्मण साधु होवे, ओह् बी खानदानी ब्राह्मण। उस्सै समें पैर धोइयै सारी द्वारका दे विच छिड़के। फिर भगवान ने आखेआ, "चौकियां लाओ, सुदामा दूरा आया, पैह्ले भोजन करी लैंदे।" दो चौकियां लग्गी गेइयां। जिसलै दो चौकियां लग्गी गेइयां ना, सुन्ने दी थालियें च रुट्टी आई गेई। सुदामा केइयें दिनें दा भुक्खा ब्राह्मण। सुन्ने दी थालियां लग्गी गेइयां दो चौकियें दे उप्पर, छप्पन पदार्थ आई गे। भगवान आखा दे, "सुदामा, चल भोजन करने आं, फिर गप्पां लाने आं।" अजें सुदामा ने रुट्टी दा पैह्ला ग्राह भन्नेआ, इन्ने धड़ी भगवान कृष्ण ने पुच्छी ओड़ेआ, "सुदामा, बड़े चिरा बाद मिलेआ, फिर तेरे बच्चे बी होने?" जिसलै भगवान ने आखेआ, "तेरे बच्चे बी होने," सुदामा कोल रुट्टी दा ग्राह सुड़की गेआ। बच्चे दी याद आई कि मी ते बच्चे भुक्खे छोड़ी आया। जिसलै भगवान ने अग्गें, "सना सुदामा, तेरे बच्चे बी होने?" ते सुदामा गी चेता आई गेआ कि मेरी पत्नी जिसलै मिगी अग्गें करन आई ही, उन्नै आखेआ हा, "महाराज, बच्चे भुक्खे न, जल्दी वापस आई जाएओ।" सुदामा गी रुट्टी विच अपने बच्चे लब्भन लगी पे, रोंदे बच्चे लब्भन लगी पे, भुक्खे बच्चे लब्भन लगी पे। सुदामा गी अपने बच्चें दी याद आई गेई। भगवान, सुदामा दे हत्था च रुट्टी दा ग्राह सुड़की गेआ। सुदामा आखा दा, "प्रभु, मी खाई आया हा, तुस खाओ, मी हैनी खाने।" सुदामा सोचा दा, "मेरी पत्नी भुक्खी, मेरे बच्चे भुक्खे ते में कि'यां खां? मी ते भुक्खे छोड़ी आया। मी ते छप्पन पदार्थ खां, बच्चे भुक्खे न, पत्नी भुक्खी ऐ।" भगवान, सुदामा आखा दा, "प्रभु, मी रस्ते च खाई आया हा, मिगी भुक्ख निं ऐ, तुस खाई लैओ भगवान।" रुट्टी सुड़की गेई। भगवान मना च सोचा दे, "सुदामा, मिगी पता कि तू खाई आया, तेरा शरीर दस्सा दा ऐ कि तू खाई आया।" सुदामा, तू हुन आखा दा, "मिगी भुक्ख लग्गी दी," हुन तू आखा दा, "मिगी हैनी खानी," की निं खानी? सुदामा गी चेता आई गेआ कि मेरे बच्चे भुक्खे न। सज्जनो, बच्चे दी याद आन लगी पेई। रोंदे छोड़ी आए दा है ना, भुक्खे छोड़ी आए दा है ना, बच्चे दी याद आन लगी, सुदामा दे अत्थरू डिग्गी पे, रोन लगी पेआ सुदामा। आखा दा, "प्रभु, मी निं खानी।" भगवान आखा दे, "सुदामा, चल, तू नेईं खानी, पर तू रोआ दा की?" सपाला, जीव दा सुभाऽ सपालना। जिन्ना चिर जीव भगवान कोल सपालदा ना, इन्ना चिर गै दुखी रौंह्दा। जीव सपालदा रौंह्दा, इस करियै दुखी रौंह्दा। भगवान आखा दे, "ठीक ऐ, नेईं भुक्ख ऐ, पर तू रोआ दा की?" सुदामा गी अपने बच्चे लब्भन लगी पेदे हे रुट्टी च। कि रुट्टी कदें मेरे बच्चे लेई होंदी, एह् रुट्टी मेरी पत्नी खंदी, मेरे बच्चे खंदे, क्योंकि ओह्दे घर भुक्खे दे। ते मी कि'यां खां? रोआ दा हा सुदामा। भगवान आखा दे, "ठीक ऐ, फिर तू रोआ दा की? नेईं खानी ते चलो कोई गल्ल निं, पर रोआ दा की?" सुदामा आखा दा, "प्रभु, मते चिरा बाद मिलेआ ना, इस करियै रोआ दा।" फिर ब्हाना मारी बैठे, "मते चिरा बाद भगवान तुसें मिला दा, इस करियै रोआ दा।" ते रोआ दा हा अपने बच्चें गी। आखा दा, "प्रभु, मिगी आज्ञा देओ, मी वापस जाना।" भगवान आखा दे, "यार, एड्डी दूरा तू आया, रुट्टी बी निं तू खा दा ते वापस जाना, इक रात ते रेही लै।" आखा दे, "नेईं प्रभु, मिली लेआ, हुन मी वापस जाना।" सना दा बी निं कि मैं गरीब आं, एह् बी निं सना दा कि मेरी पत्नी जां मेरे बच्चे भुक्खे न, कक्ख निं सना दा। "प्रभु, मैं वापस जाना, मिगी आज्ञा देओ।" "अच्छा, वापस जाना सुदामा? यार, फिर तेरा ब्याह होए दा ऐ, ऐसा होई गै निं सकदा कि तेरी पत्नी संस्कारी होनी, क्योंकि तू इन्ना विद्वान ब्राह्मण आ ते तेरी पत्नी बी बड़ी अच्छी होनी, ते ऐसा होई गै निं सकदा कि तेरी पत्नी ने तुगी मेरे वास्ते कक्ख निं भेजे दा होवे।" सुदामा ने जिसलै कृष्ण दे छप्पन पदार्थ दिक्खे, अपने सड़े दे चौल दिक्खे? सुदामा सपाला दा। की सपाला दा? इस करियै सपाला दा कि 16,108 रानी कोल बैठी दी ऐ। इ'नें आखना, "इ'यै लेआ मित्तर कृष्ण लेई सड़े दे चौल लेइयै आया।" होई लैंदे, पता मुक्की लैंदे, 2 मिंट नेईं। ते करी ओड़ो फिर। कथा प्रसंग मुक्कन देओ ना। करी ओड़ो, करी ओड़ो। नारायण। उस समय कथा भुल्ली। कराओ चेता उस कोला। हां, सपन पदार्थ। कथा जेह्ड़ी ना, कथा ओह्दे घर औंदी ऐ, जिन्ने धोड़ी बंदे दा कनैक्शन ना जुड़े दा होवे, एह् कनैक्शन जुड़दा ऐ। जिसलै कनैक्शन जुड़े ते फिर कथा पिच्छूं आना शुरू होंदी, कथा त्यार होइयै औंदी। जि'यां तुस त्यार होइयै इस दबाऽ च आए दे ओ ना, इ'यां कथा बी त्यार होइयै औंदी। तां जेह्ड़े कथावाचक न, जिसलै शुरू च बौंह्दे, पैह्लें भजन निं गांदे। भजन की गांदे ओ? स्तुति की करदे? ते कथा त्यार होइयै ते जल्दी आ। कथा ने बी त्यार होइयै आना होंदा, जि'यां तुस त्यार होइयै जिसलै सतवाह् होंदे, तुस निं सूट बदलियै औंदे, जां इ'यां आई जंदे ओ जेह्ड़े सवेरे पाए दे होंदे। इ'यां जेह्ड़ी कथा ऐ, उ'न्नै बी त्यार होइयै आना होंदा। तां जेह्ड़े कथावाचक न, शुरू च पैह्ले स्तुतियां करङन, फिर भजन गाङन, इन्ने धोड़ी कथा त्यार होई जाए। डायरैक्ट कोई निं कथा करदा, तुस दिक्खेओ, कुतै बी कथावाचक होग, डायरैक्ट निं करग, क्योंकि कथा गी टैम देना होंदा औने वास्तै। नारायण कृष्ण। उस समय भगवान सुदामा गी आखा दे, "सुदामा, यार, ऐसा होई निं सकदा कि तेरी पत्नी ने मेरे वास्तै कुछ निं भेजे दा होवे खाने वास्तै।" ते सुदामा ने दिक्खेआ, 16,100 रानी दिक्खा दी ऐ, सपन पदार्थ, सुन्ने दी थाली, ते मेरे कन्हैया दी बेइज्जती निं होई ऐ। सड़े दे चौल, सड़े दे चौल लेइयै आया कृष्ण वास्तै। फक्क लेइयै आया कृष्ण वास्तै। बेचारा सपाला दा ऐ, पिच्छे पिच्छे करा दा ऐ कि कुतै मेरे बंसी आह्ले दी बेइज्जती निं होई जाए, लोक दिक्खङन, आखङन, "सड़े दे चौल लेइयै आया।" भगवान आखा दे, "कुछ लेआंदा होना मिगी भोग लाने वास्तै, सुदामा, ऐसा होई निं सकदा, तू इन्ना विद्वान ऐ कि तू खाली आई जाए।" सुदामा आखा दा, "प्रभु, कुछ निं लेआंदे दा।" भगवान आखा दे, "एह् केह् सपाला दा तू? एह् केह् सपाला दा?" ते गंढ गी सपाला दा, गंढा गी सपाला दा। जिसलै उस गंढा गी सपाला दा हा ना, उस्सै समें भगवान ने इ'यां गंढ खिच्ची ते ओह् गंढ ख'ल्ल डिग्गी पेई। सड़े दे चौल ख'ल्ल डिग्गी पे। भगवान ने जिसलै ओह् गंढ खोह्ली, उस गंढा दे विच इक चिट्ठी पाई दी सुदामा दी पत्नी ने, रोई रोइयै चिट्ठी पाई दी। सुदामा दी पत्नी गी पता हा कि मेरा पति इन्ना त्यागी ऐ, इन्ना त्यागी ऐ कि इन्न कृष्ण कोल जाइयै बी निं सनाना कि में गरीब आं। इन्न कृष्ण गी बी निं आखना कि मेरे बच्चे भुक्खे न। इन्ना त्यागी ही सुदामा। त्याग च सुख बड़ा महाराज जी। जिन्ना बंदे च त्याग होग, इन्ना बंदा सुखी होग, और जिन्ना बंदे विच लालच होग, इन्ना बंदा दुखी होग। पक्की गल्ल। त्याग बंदे गी सुख दिंदा ऐ, लालच बंदे गी दुख दिंदा ऐ। पर इस कलयुग ने हर कुसा दी बुद्धि लोभी करी ओड़ी दी महाराज जी। भगवान दी कथा प्रधान नहीं रेही, भगवान दी माया प्रधान होई, जेह्दे कन्नै हाहाकार मची। कदे कथा प्रधान होवे ते बंदे दा शांति भी आई जाए, सुख भी आई जाए, सबर भी आई जाए ते मजा भी आई जाए। लालच बड़ा होई गेआ, इक दूए गी दिक्खियै सबर नेईं होआ। कोल कुसा दा सैल मकान ऐ, भामें कर्जा लेइयै बनाना, बनाना एह्दे बराबर करना। स्याना बंदा इक दिन सना दा हा, कुसा दा मूंह लाल होवे ते अपनियां चंडां मारियै लाल करी लै। जे गुआंढिये दा मूंह लाल होवे ते अपने धफ्फड़ मारने ते लाल करी लै। ओह् होआ दा अजकल महाराज। अजकल दुनिया अपने मुंहा पर चंडां सुट्टी आ। तो मैं सना दा हा, उस्सा समें भगवान ने जिसलै ओह् गंढ खोली ते बिच चिट्ठी पाई दी, उस चिट्ठी बिच सुदामा दी पत्नी ने केह् लिखे दा कि हे कृष्ण, हे वासुदेव, मेरे कोल होर गरीबी नहीं दिक्खन होंदी, मेरे कोल होर बच्चें दी भुक्ख नहीं दिक्खन होंदी। प्रभु, मेरी गरीबी कट्टी ओड़ेआ, मेरे दुख कट्टी ओड़ेआ, मेरे बच्चें गी भगवान रुट्टी देई ओड़ेआ, दो टैम रुट्टी देई ओड़ेआ भगवान। चिट्ठी बिच लिखे दा, जियां जियां भगवान कृष्ण चिट्ठी पढ़ा दे, छम छम रोआ दे। भगवान आखा दे, "सुदामा, तेरी पत्नी गी कि'यां मूंह दस्सना मिगी? ओह्दे सामने कि'यां हों? तू सुदामा की नहीं मेरे कोल आया जे तू इन्ना गरीब है? मड़ा, तू मिगी सुनेहा भेजदा, मैं तेरे कोल आई जंदा।" सुदामा आखा दा, "कृष्ण, सच दस्सां, इस जीव दी हिम्मत नहीं है तेरे दुआले आने दी। तू सद्दे दे बंदा औंदा, नहीं ते नहीं आई सकदा बंदा। बंदे दे पाप बंदे गी औन गै नहीं दिंदे कृष्ण तेरे दुआरे। बंदे दे पाप औन गै नहीं दिंदे तेरे दुआरे। उसलै आन होंदा जिसलै तू कुसा गी खिच्चे दे।" कन्नै कन्नै भगवान चिट्ठी पढ़ा दे न, कन्नै कन्नै छम छम रोआ दे न। उस्सै मौके भगवान ने उस चौलें दे ग्राह इ'यां ले ते चौलें गी फक्का मारेआ। 16,108 रानी दिक्खा दी। भगवान आखा दे, "वाह सुदामा, वाह, जेह्ड़ा स्वाद अज्ज तेरे चौलें दे बिच आया, इ'यै लेआ स्वाद त्रेता युग च भिल्लनी दे बैरें च आया। कदें कदें स्वाद औंदा इ'यै लेआ, रोज नहीं, कदें कदें।" सुदामा, जेह्ड़ा तेरे चौलें च स्वाद आया, इ'यै लेआ स्वाद कदें विदुर दे साग विच आया। ते सुदामा केह् आखा दा? सुदामा आखा दा, "कृष्ण, मिगी पता है जेह्ड़ा स्वाद आ, मिगी पता है, पर तेरा सुभाऽ गरीबें गी खट्टना, तेरा सुभाऽ कृष्ण गरीबें गी खट्टना, क्योंकि मिगी पता एह्दे च केह् स्वाद होना, सड़े दे चौल मुश्क मारी गेदे। भगवान, तू गरीब गी खट्टना, जिसलै बी तू खट्टना, गरीब गी खट्टना। तू प्रभु मिगी खट्टी ओड़ेआ भगवान, तू मिगी खट्टी ओड़ेआ भगवान। तेरा सुभाऽ खट्टना, तू कुसा गरीब गी नंगा नहीं होन दिंदा।" उस्सा समें जिसलै दो फक्के मारी ओड़े भगवान ने, जिसलै तीसरा फक्का मार लगे ना, इ'यां झाड़ी झूड़ियै, जि'यां झाड़ी झूड़ियै फक्का मारदे ना, जि'यां प्लेट खाली करदे फंडी फुंडी, जि'यां मई म्हीने में करना हीरानगर सप्ताह, मुरली चक चकड़े ग्रां दे कोल, हर साल। ते उसलै गर्मी बड़ी होंदी, कनकां बढोई गेदियां होंदियां। ते सतवाह् दे बाद च 10-20 घर चरण बी पाने पौंदे। ते मी चरने दे टैम मी दो बुड्ढे सद्दी लैंदा रेहा। ओह् बुड्ढे झोटियां चारदे, जट्टें दा पिंड हा, झोटियां रक्खी दियां, उ'नें 10-10 ते चारदे हे बेचारे। ते मिगी पता भी जिसलै चरण पाने, लोकें सोडे दे गलास अग्गें धरने, बर्फियां धरनियां, बथेरा समान अग्गें धरना। ते में सोचेआ, इ'नें बुड्ढें गी बेचारें गी कु'न पलै दा? झोटियां चारी चारी खुश्की होई गेदी। में उ'नें आखना, "तुसें 4 बजे झोटियां बापस लेई जानियां ते मेरे कन्नै चरण पाने।" आखन लगे, "ठीक ऐ महाराज जी।" बुड्ढे मिगी सद्दी लैने, जिसलै आरती दे बाद चरण पान लग्गना ना, ते इ'यां लोकें प्लेटां सजाई ओड़नियां, बन्न सबन्नियां प्लेटां। ते मी बुड्ढें गी सारा मारना, खिच्ची आओ। बुड्ढे इ'यां प्लेट झाड़ियै ते फक्का मारियै खाली करी ओड़दे। ओह् बेचारे, तुगी पता। महाराज जी, उस दिन लास्ट दिन हा, छेमां दिन, कोई घट्ट कोलू घट्ट में 30 घर चरण पाए ते 30 गै गलास सोडा लाई लैओ। मी इ'यां मूंह लाना ते कुसै गी देई ओड़ना। हून मेरा जूठा ते पी लैंदे हे, पर बुड्ढें दा जूठा कु'न पिए? बुड्ढे पी पी आफरिये, बर्फियां खाई खाइयै। ते में आखेआ, महां, "यार, एह् सोडा ते कक्ख निं।" में उ'नें बुड्ढे आखेआ, महां, "कोई शुगर, कोई बीपी?" आखदे, "होंदी केह् ऐ ओह्?" सच्च में आखां, में आखेआ, "कोई शुगर, बीपी?" आखेआ, "ओह् केह् होंदी ऐ?" ओह् में आखेआ, "शुगर, बीपी ने इं'दे पिच्छे कचुंबड़ कढाना, सारी दपैह्र झोटियां चारदे रौंह्दे, शुगर ते उ'नेंगी जेह्ड़े बैड पुल्ले करा दे, इं'दे कोल शुगरा ने केह् लैना आइयै?" तो जिसलै उ'नें मिगी चरण पुआने महाराज जी, उ'नें फिर कैह्ली कि जे कुसै दे घर खाओ निं ते लोक खुश निं होंदे। खाद्धा कक्ख निं, ते में इस करियै पंज सत्त बुड्ढे कन्नै रक्खे दे होंदे हे, ते जो किश आंदा खाना तुसें, आखन लगे, "साढ़ी एह् जेह्ड़े 7 दिन लग्गी जाने, साढ़ा साल लंघी जाना।" ते में तां सना दा। इ'यै ले बंदे में पैह्ले गै पंज सत्त कन्नै दे रक्खे दे होंदे, जेह्ड़े लोकें दियां प्लेटां सांभने। ते उस्सै समें में सना दा हा, ते प्लेट खाल्ली होई दी होऐ ते लोक खुश होई जंदे, "लै भई, महाराज ने साढ़े घर खाई ओड़ेआ सब कुछ।" ते खाइयै ते ओह् जेह्ड़े सुक्के परोता आंगर मेरे कन्नै होंदे। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, इ'यै ले बंदे में पैह्ले कन्नै तुप्पी ले दे होंदे। तो उस्सा समें महाराज जी भगवान ने भोग लाइयै ना, ते फिर भगवान सुदामा जान लगे न। जिसलै सुदामा जान लगे ना घरा गी वापस, ते भगवान केह् आखा दे? आखा दे, "सुदामा, इ'यां कर, जे तू घरा गी जाना ना, ते ठीक ऐ भाई, जा, में तुगी मजबूर नहीं करदा, पर में आखदा थोड़े दिन रौंह्दा।" आखदा, "नेईं प्रभु।" सुदामा गी अपने बच्चें दी याद आ दी। कक्ख नहीं मंगेआ, कुछ नहीं मंगेआ, भगवान कोलू भी नहीं मंगेआ। एह् होंदा ई भगत। भगत जेह्ड़ा होंदा, ओह् दुनिया कोलू ते छोड़ो, भगवान कोलू बी कक्ख निं मंगदा ओह्। ते जेह्ड़ा मंगे नेईं, भगवान उसी खु'ल्ला दिंदा। जिन्ना चिर तुस मंगदे रौह्गे ओ देवी देवतें कोलू, इन्ना चिर तुसें कक्ख निं थ्होना। जिसलै तुस मंगना बंद करगे ओ, सेवा करगे ओ, ते इन्ना देङन, इन्ना देङन, जेह्ड़ा थुआढ़े कोलू सलमोग निं महाराज। पक्की गल्ल। जिसलै भगवान ने तीसरा फक्का मारन लगे ना, प्लेट झाड़ियै, दो फक्के ते खाई ओड़े, तीसरा फक्के मारन लगे ते रुक्मणी ने भगवान दी बांह फड़ लेई, आखन लगी, "प्रभु, बस करो, बस करो, इन्ने दयालु नहीं बनो। भगवान, दो फक्के मारियै तुसें दो लोक दा राज सुदामा गी देई ओड़ेआ, अपने कोलू इक हिस्सा बद्ध सुख तुसें सुदामा गी देई ओड़ेआ। प्रभु, जे तीसरा फक्का तुसें मारी ओड़ेआ ते मी लक्ष्मियां, मिगी सुदामा दे घर झाड़ू मारने पौना। भगवान, मिगी ते अपने चरणें च रक्खी लैओ भगवान, मिगी ते चरणें च रक्खी लैओ।" भगवान आखा दे, "रुक्मणी, मेरा सुभाऽ, जे मेरा भगत नहीं मेरे कोलू कक्ख भी सपालदा ते मैं भी ओह्दे कोलू कक्ख नहीं सपालदा। एह् भी बेचारा जो कुछ ऐ लेइयै आई गेदा ऐ, हून मेरे कोल जो कुछ ऐ, मेरा भी फर्ज ऐ सब कुछ इसी देई ओड़ां।" उस्सै मौके भगवान सुदामा जा दे न। जिसलै सुदामा जा दे हे ना, ते भगवान ने आखेआ, जान लगे, भगवान ने आखेआ, "सुदामा, एह् जेह्ड़े मेरे आह्ले कपड़े खोल ते अपने आह्ले फट्टे दे कपड़े ला।" सुदामा आखा दा, "कन्हैया, इन्ना खुश्क तू यार, तू कपड़े खलाई ले।" सुदामा गी फिर उ'ऐ कपड़े लुआए जेह्ड़े घरा लाइयै आए दा हा। जिसलै सुदामा जान लगा ते सुदामा सोचा दा, "कन्हैया ऐसा ते नहीं करी सकदा, पर इन्न कैह्ली कपड़े खलाए?" जिसलै सुदामा घरा गी जा दा हा ना, ते गेटा च पुज्जा दा ते लोक फुल्ल सुट्टा दे, टोकरें दी टोकरें सुदामे उप्पर। आखा दे, "पैह्ला ब्राह्मण जिंदगी च दिक्खेआ, जि'यै लेआ खाल्ली आया हा, इ'यै लेआ खाल्ली भगवान दे घरा जा दा, कक्ख नहीं मंगियै जा दा।" ते फुल्ल कोह्दे उप्पर पौंदे? जेह्ड़ा त्यागी बंदा होंदा। लालची बंदे पर कोई फुल्ल नहीं सुट्टदा। भगवान ने इस करियै कपड़े खलाए कि मी अपने भगत उप्पर कोई कलंक नहीं लग्गन देना। जे सैल कपड़े पाइयै गेआ ना सुदामा, ते लोकें गी शक होई जाना कि सुदामा पता नहीं किन्ना माल लेइयै गेआ भगवान कोल। इस करियै भगत गी मी कलंक कोलू भी बचाना ऐ। कलंक कोलू भी बचांदा भगवान भगत गी। भगत दी जिम्मेवारी बनी जंदी ऐ भगवान दी। सुदामा जा दे हे फिर सोचा दे, जिसलै लोक फुल्ल सुट्टा दे ना, त्यागी, त्यागी आखा दे, सुदामा आखा दा, "खरा होया भगवान, तू मेरे कपड़े खलाई ले, जे सैल कपड़े पाइयै जंदा ते लोकें फुल्ल नहीं सुट्टने।" भगवान, बंदे दी उत्थे सोच नहीं पुजदी जित्थे तेरी सोच है भगवान। बंदा ते खड्डे च पाना चांहदा है, पर तू बंदे गी बचाना, बंदा बचना नहीं चांहदा। जे सैल कपड़े पाइयै जंदा ते लोकें फुल्ल थोड़े सुट्टने हे। फुल्ल इस करियै सुट्टे कि त्यागी ब्राह्मण जा। पिच्छों भगवान मुनीम बनियै ते सुदामा दे घर चली। मुनीम बनियै जिसलै सुदामा दे घर गे ना, ते सुदामा दी पत्नी गी आखा दे कि मिगी द्वारकाधीश दा मुनीम आं, दस्सो, मी केह् सेवा करां? दिक्खो, सुदामा दी पत्नी कैसी ही महाराज जी, जिये लेआ पति त्यागी, इये लेई पत्नी भी त्यागन। भगवान मुनीम बनियै गे ते सुदामा दी घर आह्ली गी आखा दे, सुदामा ने ते कुतै म्हीने गी पुज्जना हा। पिच्छू भगवान चली, आखन लगे, "दस्सो, मी केह् सेवा करां?" सुदामा दी पत्नी आखा दी, "महाराज जी, पैह्ले उंदे मकान लोकें दे पक्के करो, जिंदे घरा मी आटा मंगियै बच्चें गी खलांदी, जिनें जिनें मिगी ग्यासन दित्ते दा ऐ, पैह्ले प्रभु उंदे पक्के होने चाहिदे घर। मेरा होवे चाहे नेईं होवे, पर जिंदे घरा मी पति दे पिच्छू दा ग्यासन खलाए दा ऐ, जिनें जिनें मिगी आटे दी मुट्ठ पाई दी ऐ, भगवान उनेंगी मालो माल करी ओड़े।" एह् सुदामा दी पत्नी ही। इत्थूं पता लगदा, कथा च सुखदेव मुनि आखा दे, जेह्ड़ा बंदा भगवान दे भगत गी ग्यासन दिंदा, पैह्ले भगवान उसी अमीर करदा ते भगत गी बाद च करदा। भगवान गी पता कि इन्नै मेरे भगत दी मदद कीती दी ऐ, एह्दी मदद मैं करनी। पैह्ले उ'नें लोकें दे मकान पक्के बने जिनें सुदामा दी पत्नी गी आटा पाए दा, ग्यासन दित्ते दा। पूरी सुदामापुरी बनी गेई, जि'यां द्वारकापुरी बनदी ही ना, इ'यां सुदामापुरी बनी गेई। जिसलै पूरी सुदामापुरी बनी गेई ते महाराज जी मालो माल होई गे। कृष्ण जित्थे आई गे, उत्थे केह् पिच्छे रेहा? इन्ने धोड़ी सुदामा भी आनी पुज्जा बेचारा। जिसलै सुदामा आया ना, ते सुदामा दिक्खा दा, "ओह् मेरी झोंपड़ी कुत्थे गेई?" झोंपड़ी नहीं लब्भा दी। बेचारा सोचा दा, "ओह् मरी गेआ होना टब्बर भुक्खा, कुसा सेठ ने खरीदियै ते कोई बिल्डिंगां बनाई ओड़ी दियां। चलो खरा होया, हुन केह् करां?" बेचारा सोचें पेदा हा, "ते भुक्खे मरी गे होने।" इन्ने चिरै गी सुदामा दी पत्नी दी नजर पेई कि मेरे पति देव आए न। सुदामा दी पत्नी ने आरती सजाई दी, आरती लेइयै दौड़दी सुदामा दी आरती करने लेई आई। जिसलै सुदामा दी आरती करा दी ही, ते सुदामा पुच्छा दा, "सुशीला, एह् केह् लीला होई?" आखन लगी, "महाराज, एह् लीला केह् होनी ही? द्वारकाधीश दा मुनीम आए दा ऐ, एह् सारी लीला ओह्दी ऐ।" सुदामा गी शक पेई गेआ कि मुनीम नहीं होई सकदा, मेरा कन्हैया होई सकदा, मेरा कन्हैया होई सकदा। मी ते उसी आखेआ गै नहीं। प्रभु, तू अंतर्यामी आ, मी ते तुगी कुछ नहीं आखेआ। उस मौके सुदामा आखा दा, "दस, कुत्थे गेआ मुनीम?" आखन लगे, "ओह् अंदर बैठे दा।" उन्नै आखेआ, "चल हां, पैह्ले दर्शन करां हां मुनीम दे।" जिसलै सुदामा, हुन सुदामा दी पत्नी थोड़े कृष्ण गी जानदी ही, सुदामा जानदा हा। जिसलै सुदामा अंदर गेआ ना, ते अग्गे मुरली आह्ला बैठे दा। बोलो द्वारिकाधीश भगवान की। अग्गे बंसी आह्ला बैठे दा। सुदामा ने जिसलै दिक्खेआ, अपनी घर आह्ली गी आखा दा, "सुशीला, एह् मुनीम ऐ?" आखन लगी, "प्रभु, इ'यै।" आखन लगी, "भोलिये, तू पाप करी ओड़ेआ इसी मुनीम आखी, इ'यै ही मेरा द्वारकाधीश, इ'यै ही मेरा मुरली आह्ला, इ'यै ही मेरा बचपन दा कृष्ण।" वाह, भगतें दी खातर तू मुनीम बनी जन्ना, भगतें दी खातर तू नौकर बनी जन्ना भगवान। सुदामा रोआ दा, आखा दा, "कृष्ण, इक गल्ल दस, जे तू औना हा ते मड़ा मिगी की नहीं रथा पर बठाइयै लेई आया? मिगी म्हीना कंडे चुभदे रेह्, जे तू औना हा, पैह्ली गल्ल दस कृष्ण, में तेरे कोलों मंगेआ कक्ख नहीं ते तू दित्ता की? कुछ मंगेआ तेरे कोलों? नहीं, ते तू प्रभु की दित्ता सब कुछ?" भगवान ने आखेआ, "मी तू ते नहीं मंगेआ, पर तेरी पत्नी दा, मी तू ते नहीं मंगेआ, पर तेरी पत्नी ने चिट्ठी च मंगे दा। तुगी ते जरूरत है नहीं, तू ते त्यागी ब्राह्मण आ, पर तेरे बच्चें गी जरूरत है, तेरी पत्नी गी जरूरत है, क्योंकि तेरा भजन च विघ्न पवा दा हा, तेरा ख्याल बच्चें च जंदा हा, तेरा ख्याल पत्नी च जंदा हा। और जिसले मेरा भगत कोई बनी जंदा ते ओह्दा पूरा बंदोबस्त मी करी ओड़ना, पे एह्दा ख्याल सिर्फ हुन मेरे आह्ले पासै र'वै, ओह्दे बच्चे मी नौकर बी करी ओड़ना, ओह्दा टब्बर सुखी बी करी ओड़ना कि हुन जा बेह्ला होइयै ते मेरा भजन करदा ऐ। ओह्दे बच्चें गी मी नौकरियां बी दुआई ओड़ना। तू भजन करेआं मेरा। तेरे भजन च विघ्न आवा दा, हुन तेरे घर खाने गी होई गेआ, हुन तू खूब भजन कर। सुदामा आखा दा, "भगवान, फिर जे तू औना हा ते मिगी रथा पर बठाई आनना हा, मिगी की निं बठाई आंदा?" भगवान आखा दे, "सुदामा, जे मी तुगी रथा पर बठाइयै लेआंदा ना, ते लोकें गी शक पेई जाना हा कि गेआ ई सुदामा गी माल देन, ते मी अपने भगत गी कलंक कोलू बी बचाना होंदा।" कि कुतै दुनिया उसी कलंक निं लाए, इक गल्ल। ते दूई गल्ल, सुदामा, तेरे जैसे ब्राह्मण दे चरण मेरी द्वारका च पौंदे ते मेरी द्वारका तीर्थ बनदी। जे तू रथा पर आंदा ते तेरे चरण थोड़े पौने हे मेरी द्वारका च। तेरे जैसे भगतें दे चरण में बी चाहना कि मेरे घरें पौन ते मेरी द्वारका तीर्थ बनी जाए। में बी ऐसे भगतें दे चरणें गी लोड़ना, तरसना। उस मौके भगवान ने आख्या सुदामा गी, "कुछ मंग।" उन्न आख्या, "प्रभु, जे देना ते मिगी एह् दे, मिगी फिर उ'ऐ लेआ बनाई ओड़, जि'यै लेआ पैह्ले।" उन्न आख्या, "तेरे जैसे भगत मैह्लें च रौह्न उ'नेंगी तां परवाह निं, कुल्लियें च रौह्न उ'नेंगी तां परवाह निं, जा तेरे लाग्गे माया निं औग, पर तेरे बच्चें गी जरूरत ऐ। पर सुदामा, इक कम्म करेआं।" फिर सुदामा दी पत्नी गी पुच्छेआ भगवान ने, "कुछ मंग।" सुदामा दी पत्नी केह् मंगा दी? आखा दी, "कृष्ण, हुन एह् देआं, माया दित्ती ऐ ते हुन रोज मेरे घर द्वादशी होग।" भगवान आखन लगा, "मैं समझेआ निं द्वादशी।" आखा दी, "डेली साधुएं दा भंडारा होग।" पैसे दा मजा तां गै जे चंगी जगह लग्गन। छड़ा पैसा होया, चंगे कम्म निं होए ते पैसे गी करना केह् ऐ? प्रभु, मेरे घर रोज द्वादशी होवे, रोज साधुएं दा भंडारा होवे, हजारां साधु मेरे घर प्रसाद पाइयै जान, बस मैं इ'यै मंगनी आं। सज्जनो, अज्ज बी सुदामा दी पत्नी ने द्वादशी मंगी दी ना, अज्ज धोड़ी हर द्वादशी गी सुदामा दे घर भंडारा होंदा, हर द्वादशी। क्योंकि उन्न मंगी गै इ'यै, एह् साधुएं दा भंडारा, संतें दा भंडारा। तो एह् कथा मैं सुदामा दी सनाई ही, 2 मिंट दी कथा रेही गेई, मैं मकान लगा। राजा परीक्षित गी श्राप ऐ कि सप्प लड़ियै मरना। 7 दिनें तुगी सप्प लड़ग ते तू मरी जागा। 2 मिंट च हून मैं कथा मकान लगा, ओह्दे बाद फिर आरती करियै तो छुट्टी लैगे। अज्ज तक्षक नाग राजे गी डंग मारना आवा दा ऐ। सप्पें दा राजा, राजा परीक्षित 88,000 साधुएं च बैठे दा ऐ, अग्गें सारें दे। शुक्रताल गंगा दे किनारे राजे दे पुत्तर जन्मेजे ने पैरा पैरा उप्पर सपाही खलैरी ओड़े दे, फौजां लाई ओड़ी दियां, "मैं प्यो गी मरना निं देना। सप्प ते बड़ा बड्डा होंदा, मी कीड़ी बी निं अग्गें जान देनी।" महाराज जी, तक्षक नाग डंग मारन आवा दा, सप्पें दा राजा, ते कच्छप ब्राह्मण फांडा करन आवा दा। इक ब्राह्मण हा जेह्दा नां कच्छप। ओह् सप्प लड़े दे बंदे गी फांडा करियै ते फिर जिंदा करी ओड़दा। तक्षक नाग दा उस ब्राह्मण कन्नै मेला होया। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी प्रणाम ऐ, कुत्थै जा दे?" धोती पाई दी, बोदी रक्खी दी, पोथी फड़ी दी। तक्षक नाग आखन लगा, "पंडित जी कुत्थै जा दे?" आखन लगा, "अज्ज राजे गी सप्प लड़ना ऐ ते मी फांडा करना ते राजे गी जिंदा करी ओड़ना।" तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, सप्प लड़े दे बंदे गी तुस जिंदा करी लैंदे ओ?" उन्नै आखेआ, "जिन्ना मर्जी जरीला सप्प होवे, मेरे कोल ऐसा मंत्र ऐ, मैं मोए दा बंदा जिंदा करी ओड़ना। ऐसा फांडा करना मैं।" तक्षक जेह्ड़ा कच्छप ब्राह्मण थोह्ड़ा गरीब हा बेचारा, पढ़े लिखे दा बड़ा हा, कथा बी लोकें गी सनांदा हा, पर गरीबी बड़ी ही। ते जिसलै गरीब बंदा होवे ते उसलै फिर लालच बी औंदा। ते जिसलै बंदे कोलू गलत कम्म करवांदा, लालच गै करवांदा। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, राजे दी आयु मुक्की गेदी ऐ ते तुसें उसी जिंदा करियै केह् लैना?" आखन लगा, "मी राजे दे पुत्तरा कोलू धन लैना।" तक्षक नाग ने आखेआ, "तुस मरे दे बंदे गी जिंदा करी लैंदे?" उन्नै आखेआ, "करी लैन्ने।" उन्नै आखेआ, "फिर मियें तक्षक नाग आं। सप्पें दा राजा आं, अज्ज धोड़ी मेरा डंग लग्गे दा कोई बंदा जींदा निं होया।" उन्नै आखेआ, "फिर मेरा बी फांडा जेह्ड़ा कदें बिरथा निं गेआ, मंत्र बिरथा निं गेआ।" दौनें दी बैह्स होई गेई। सप्पा ने आखेआ, "ठीक ऐ पंडित जी, चलो दिक्खने आं थुआढ़े मंत्र च शक्ति ज्यादा जां मेरे च ज्यादा ऐ। मैं सप्प बनियै इस पेड़ गी डंग मारन लगा।" उत्थै पेड़ हे घरा, "मेरा डंग लगदे पेड़ सुक्कियै सुआह् होई जाना ऐ। जे पंडित जी तुस मंत्र कन्नै पेड़ फिर हरा करी ओड़ो ते मैं समझङ तुस मरे दा राजा जींदा करी सकदे।" उन्नै आखेआ, "होई जा त्यार।" ब्राह्मण ने बी पोथी कड्ढी लेई। तक्षक नाग ने सप्पा दा रूप बनाया, जि'यां पेड़ गी डंग मारेआ, पेड़ सुक्कियै सुआह् होई। इन्नी अग्ग हा सप्पा च। आखदा, "पंडित जी बोलो मंत्र।" पंडित ने पोथी खोह्ली, दो बारी मुन मुन कीता ते पेड़ फिर हरा। तक्षक नाग डरी गेआ, उन्नै आखेआ, "एह् ते ब्राह्मण खतरनाक ऐ।" उस मौके तक्षक नाग ने ब्राह्मण गी आखेआ, "हे ब्राह्मण देवता, इक ते राजे दी आयु खत्म ऐ, ते दूसरा सुन, इ'यै लेहा सबब राजे परीक्षित गी कुत्थै लग्गना मड़ा? 88,000 साधुएं दे बिच बैठे दा, भगवान दी कथा सुना दा, गुरु महाराज दे चरणें च बैठे दा, इस मौके ओह् मरग बी ते बैकुंठ गी जाग। चल तूं जींदा करियै लैगा, ते जे उसी दोबारा सत्संग नेईं मिलेआ, कथा नेईं मिली, इ'यै लेहा गुरु नेईं मिलेआ, ते बेचारा रस्ते च भटकदा रौह्ग। तूं केह् लैना मड़ा, इ'यै लेहा सबब लग्गे दा, उसी जान दे भगवान दे घर।" आखन लगा, "गल्ल ते स्हेई ऐ, पर मी ओह्दे कोलू धन लैना।" उन्नै आखेआ, "धन मी देई ओड़ना तुगी।" सप्पा ने आखेआ, सप्पें गी पता होंदा धन कुत्थै ऐ। जेह्ड़ा मरदे होई पैसे दा ध्यान करियै मरदा, ओह् सप्प ते बनदा, उसी सप्प गै बनांदा भगवान। उस्सै मौके सप्पा ने आखेआ, "इत्थै जिन्ना धन चाहिदा लेई जा ते जा बापस टुरी जा।" कच्छे ब्राह्मण ने धन लद्देआ ते चली गेआ घरा गी। तक्षक नाग ने आखेआ, "रस्ता साफ होई गेआ।" तक्षक नाग जिसलै गेआ डंग मारन ते अग्गें मारे पैरा पैरा पर फौज लग्गी दी अंदर, ते इन्ना प्रशासन सख्त होई गेदा कि अंदर कीड़ी बी निं जा दी। कोई निं राजे गी मिलग। उस्सै मौके तक्षक नाग ने 200 नाग बुलाए, इच्छाधारी। इच्छाधारी नाग कोई बी रूप बनाई लैंदा। सारे साधु बनी गे। साधुएं पर लोक शक्क निं करदे। सारे सप्प गै साधु बनियै, तक्षक नाग कीड़ा बनियै फुल्ला दे बिच बेही गे। सारे साधुएं इ'यां दो दो फुल्ल फड़े दे हे ते कथा च आई गे। प्रशासन ने रोकी ओड़े, पुलिस आह्ले रोकी ओड़े। उन्नै आखेआ, "भी अज्ज राजे गी कोई निं मिली सकदा, सख्त अज्ज आर्डर ऐ।" उन्नै आखेआ, "अस 12 सालें तपोबना चों आए आं राजे गी मिलने लेई, ते तुस राजे गी मिलन निं देआ दे। चलो, जे नेईं मिलन देना ते साढ़ी भेंट राजे कोल पजाई ओड़ो।" हुन केह् पता कि फुल्ला बिच कीड़ा मौत ऐ। उ'नें फुल्ल ले, भेंट जेह्ड़ी ओह् राजे दे अग्गें, स्टेज अग्गें धरी। फौजां पिच्छे लग्गी दियां रेही गेइयां। जि'यां राजे दी गोदी च फुल्ल धरे, इक फुल्ला चों सप्प निकलेआ, उन्नै राजे गी डंग मारेआ ते राजा सीताराम। कथा सुनदे सुनदे अग्गें गै चली गेदा हा ओह्। आत्मा परमात्मा दे घर चली गेई। जेह्ड़ा भागवत दे बिच दस्से दा राजा परीक्षित, ओह्दी भागवत च मुक्ति होई, पर देवी भागवत च दस्से दा कि ओह्दी मुक्ति निं होई। बक्खरी बक्खरियां कथां न। फिर ओह्दे पुत्तरा ने सर्प जग करियै ते उसी मुक्ति दित्ती। पर भागवत दी इन्नी गै कथा ऐ कि राजे दी आत्मा परमात्मा दे घर चली गेई। जेह्ड़ा भागवत बिच सुखदेव मुनि ऐ, ओह्दा ब्याह निं होए दा, पर जेह्ड़ा देवी भागवत च सुखदेव मुनि ऐ, ओह्दा ब्याह होए दा, ओह्दे बच्चे बी ऐ। मतलब बक्खरी बक्खरियां कथां न, बक्खरे बक्खरे कल्प दियां कथां न। उस्सा समें राजा परीक्षित दी आत्मा परमात्मा दे घर चली गेई। 88,000 ऋषि मुनि चुक्के, उ'नें शरीर चुक्केआ ते गंगा च विसर्जन करी ओड़ेआ। 88,000 ऋषि अपने अपने आश्रमें गी चली गे। सुखदेव मुनि उट्ठे ते जंगलें गी चली गे। राजे परीक्षित गी मुक्ति होई गेई। कथा इत्थै विराम होई। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। मेरी भगवान अग्गे प्रार्थना कि हे भागवत भगवान, जिनें जिनें तेरे इस यज्ञ विच कोई पैसा, कोई अन्न पाया, उंदे भंडार भरियै रक्खेआं। जिनें नौजवानें सेवा कीती ऐ भगवान, उनेंगी रोजगार, नौकरियां देआं। हे दाती मां, तेरे दरबार च जिनें बच्चें सेवा कीती, आंदे साल गी ओह् सब नौकरियां करन। जिनें भी सेवा कीती, ओह् तंदरुस्त होई जान। और जिनें भी कोई अन्न धन पाया, उंदे ज्ञान दे भंडार भरियै रक्खेआं दाती मां, कि खु'ल्ले भंडार भरेआं तेरे दरबार च, तू दातियां देने आह्ली ऐं। और भगवत भगवान सारें दा भला करे, सारें गी तंदरुस्त रक्खे, सारे समाज दा भला करे। अज्ज कथा गी इत्थै विराम। हून आरती होनी, आरती दे पैह्ले इक भजन गाने आं, फिर आरती करियै ते भंडारा खाइयै तुस अपने अपने घरें गी। 8 अप्रैल कोला लेइयै 14 अप्रैल धोड़ी बसाखी पर कथा होनी हरिद्वार गंगा दे किनारे। 7 दिन सतवाह होना हरिद्वार गंगा दे किनारे। कन्नै बसाखी उप्पर गंगा दा स्नान करेओ, कन्नै भागवत कथा सुनेओ ते कन्नै राम राम जपेओ, क्यों कि तीर्थ उप्पर महात्म गै जप दा ते स्नान दा ऐ। तो इस करियै आओ हून इक भजन गाने आं फिर। 18 मार्च तो 26 मार्च नमें शैह्र जग्ग ऐ, नव चंडी जग्ग नरातें दे विच। सुचेतगढ़ रोड दे उप्पर जहाज ग्राउंड ऐ, बड़ी बड्डी जगह, उत्थै जग्गे होना, जरूर दर्शन देओ, कन्नै जग्गे दे दर्शन करो, कन्नै जग्गे दियां परिक्रमा करो। आओ हून भगवान दा इक भजन गाने आं, दो टप्पे, ते तुस आरती कोई बल्ल लाओ, जजमान सारे, फिर आरती करनी। गाओ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरिओम। भजन इस करियै में आखना होन्ना कि लत्तां लुत्तां सिद्धियां कर लैओ। उट्ठना बी है नी, उट्ठने कोला पैह्ले पैह्ले त्यार होना पौंदा, नेईं ते बंदा डिग्गी पौंदा उठदे उठदे। आज लास्ट दिन है, तो लास्ट दिन सारे भगवान के दरबार में नाच के हाजिरी लगाए, क्योंकि इतने दिन से नहीं बोला हमने, आज बोलेंगे, क्योंकि कल से इतना नाचो कि कल से आपके हाथ पैर दर्द होए तो आराम से सो जाएं घर में। बोलो श्री सतगुरुदेव भगवान। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। पीछे वाले सभी लोग, भाई बहन सब। हरि बोल, जय हो। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। जय हो। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दे खातिर नच्चना पैंदा। शाम दे खातिर नच्चना पैंदा। सामने नच्चना पैंदा। सामने होवे शाम नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। मिलाए अखियां तो अत्थरू वग जांदे। जद आप मिलाए अखियां तो अत्थरू वग जांदे। लोक कमली कमली आखन लग जांदे। हाय, लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल। जय हो। हरि बोल। शरेआम ते नच्चना पैंदा ए। जद प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। गोरां दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने घुराले हार पहनानिया, अपने घुराले हार पहनानिया। हार पवा के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पवा के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा। गोरां दे सामने नच्चना पैंदा, गोरां दे द्वारे नच्चना पैंदा। होवे शाम नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण पल भर दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख छल कामी, मैं सेवक किस विध मिलो दयामई, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं को फकीर। ओम जय राधा कृष्ण हरे। हम तो दुख हरता ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, भवन कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे।